आजा भाई संदीप, इसते कटारी तै ये न्यू न्यू सरका दे, खड़का नहीं होना चाहिए। अर तन्नै ऐस्ते ऐस्ते ये ठा के धरनी है। मैं छोरा भीतर ले जाऊँ, ठीक सै? हाँ, लुटा दे भाई। ये सारी थाली नै एक दूसरा कै भीतर कट्ठी करके अर माँ ती देणी पाछै। बाजणी नी चाहिए। जब बाजगी नै तो न्यू कहा करे, फेर बहू की ना घर में बणै कोन्या किसे भी गेल्या। पकड़ ले इस तौलिया नै। घणी दूर दूर ना फेंकिए भाई। ठांदी जा तू गैल गैल। हाँ, ये खुड़के ना करिए इसमें। कति आराम आराम तै ठाइए। ठा बेटी, ठा। हे भगवान, बचाइए। देख, खुड़का ना करिए जमा भी। थोड़ा बहुत तो खुड़का होएगा। क्यों होगा? के हाथ कोनी इसके? देख, जमा भी कोनी करे खुड़का। माँ, बर्तन है, कभी बाजे बिना के रहवै? हाँ, बर्तन तो बाजे बिना रहे कोनी। ठाण आली का हाथ में सत होना चाहिए। तो थाली क्यों टेकी है? मन्नै की हुआ? ये पहले आंदी। कुकर ठा हो गया। ये आगे तक ले। ये तो अपशगुन हो गया। थाली बाजना माँ अच्छा कोनी होंदा। के करां? सुण का सुण तो करे है इसने। तू आराम तै ठा लेंदी ना तू। ये थाली बाजे है ना, जब बेबे सासू बहू की लड़ाई माच्या करे, और आज तक तो है ना, वाई बात, परिवार में पहला ही बार ऐसा होया है जो इस बहू धोरै थाली बाजी है। ना तो आरजू पर बाजी, ना मेरे पे, और ना ताऊ होर का दोनों छोरियां का ब्याह हो लिया। अपणा तो ऊं भी आज तक कदे रोला कोनी होया है बेबे, इब करांगे के, नू बता। इब या बजा लेगी खुंड। वो बड़ी बूढ़ी कहा करै ना के पूत के पां पालणे दिख जाए, तो वाए बण गई सालू, बुरा ना मानिए, छोटा मुंह बड़ी बात, लागदा कोनी के तेरी बणेगी घर में किसे कै गेल्या। जब आराम तै कही थी, आराम आराम तै थाली ठा ले, हाथां में के तेल लाग रहा तेरै? के बात, तेरी माँ नै न्यू कोनी बताई के अक ओड़ै खुड़का धुड़का कोनी करणा? अक न्यू कही सै, जांदे सींग फंसा लिए। सुण का सुण करण लागी, पैर धर दे, आगे के रखे के करेगी? ये संस्कार लेके आई है के? हम तो आज ताईं माँ रसोई में रोटी बणावां नै, तो भी रिश्तेदारां नू कोनी बेरा पाटे के रसोई में बहू काम करण लाग रही है। क्यों? कदे आवाज कोनी आवै। फिर के बात होगी? ई बता देगी सारी बात। ए माँ, इब तो एक और रस्म रह रही ना, वो गैस पर नू कदे देखिए ध्यान तै, कदे रोटियां नै भी जला बुझा दे, हलवा बनवाओगी वो भी जला दे कदे। किसी पहली रसोई होती बावली, पहला कदम इतना को सब ठीक है। बूझ ले, बनाणा आवै कोनी आवै, नहीं तो मैं आरजू कोई सी बना देगी एक जणी। इसने बनाना तो पड़ेगा इसने। फिर तो खा लिया हलवा माँ, रहने दो, इससे बढ़िया ना चाय बनवा लियो। न्यू बिना बेरा के पाटेगा, अक के सीख्या ही सै। संदीप समझा दिया, समझा तो देता, तन्नै तो बेरा, तन्नै तो देख राख्या है, दो भाइयां का ब्याह हो लिया तेरा आगे। के कहा करे ये बात, ये बात तो वा बात सै, गलत है, पढ़ा लिखा के भेज्या कर माँ तै। क्यों, इसका इतना बड़ा परिवार रहा, इसकी भाभी है ना, इसकी सहेलियां नै, इसकी माँ नै, किमे बताया कोनी के तेरे तै? बतावां तो माँ, यो नुकसान थोड़ी न करां। ठीक सै, हो ले भीतर नै, वो और सुण सामण करवा दियो, देख लेंगे किसे के पार तारेगी या। हमने तो के देखना माँ, देखना तो थमने है। हाँ, मेरे तो गल में घल गई, दिखे है। और के ऊपर देखा है, ऊपर नीचे। चाल इबे। अच्छा, नमूना आया। न्यू ना के थोबड़ा पाड़ै इबे, और ठोकर ठाकर खाओगे और सुण सुण कराई के। इब आओगा असली मजा तो। नू सोच ले आरजू, ब्याह की आग तो इब उतरेगी। सही कह जीजी, इब नू देखो ना, पूरा ब्याह में भांडे मांजे, नू सोचेगा कब मेरी दुरानी आओगी, कब मेरी दुरानी आओगी। या तो फद्दू आगी, फद्दू। फद्दू कोन्या, वो क्या करे, मंदबुद्धि। जिसने आंदे अपशगुन चालू कर दियो, के लागे वा कुछ अच्छा करेगी के? और माँ के मन चढ़ना नहीं इतनी अच्छी बात कोनी। आप इन्हें तलवे घिसदे घिसदे कै साल हो गए, जे जाके ने माँ का मन चढ़ी। हाँ, और इसने तो आंदे ही इसा काम कर दिया, इससे तो माँ के मीठी बोल ले। माँ का भीतर में बड़न तै पहले ही लिकड़ ली, ताला लगा दिया माँ ने इसका नाम का। इसका मतलब ये हो गया कि माँ का भी सारा फोकस इस पर हैगा, ना कि अपना पे। क्यों? अपना पांडा छूट गया, बात खत्म, सीधी सी बस। ठीक सै ना। मैं तो और इसके लक्षण तो बेबे मन्ने बेरा था, आपां देखण गई जब दिखे कोनी, जींस टॉप पहर रही थी, माच रही थी, गल में ये वो चैन सी पहर रही थी, हाथ में घड़ी बांध रही थी, कति बण ठण की ना। अर वो बेरा को याद कोनी वो कप छोड़ा था चाह आला। वो याद आड़ा कर दिया। वो बताऊं, नए लत्त्यां का जोक में काम करणा भूल गई, अर वो ए नशा आज था। आज अगली नै न्यू सोच ली, बस बणगी तू तो पटराणी, इब चाहे किमे करिए, कोई कहणिया सुणनिया कोनी। और उसनै के बेरा था, ब्याह के रीति रिवाजां में भी जाके नै सुण के सुणो है, उड़ै भी तो सुणन का मौका मिलै है। आरजू, तू के सोचै है कि बहुआं की सरकार तावली आ जा है? या बहुआं की सरकार ल्याण ताईं ना बहुत टाइम खपाणा पड़ै है। इब आपां नै देख ले, कितना टाइम लग गया है, जिब जाके आड़ै तक पहुंची हाँ। अर या आण तै पहली ही न्यू मान ले गिर गई। या तो अपोजिशन में बैठेगी। जो कहा करै पैर की जूती बण के रहेगी, नौकरानी वाले दर्जे पर रहेगी। कोई बात कोनी जीजी, कोई तो इस घर में जो नौकरानी का काम करे। मानो। काम तो पांडा छूट गया अपणा, ठीक सै। एक बस इब दिन आ रहे हैं अपणे ऐश आराम के, राजपाट के। क्यों? सालू देवरानी आ गई तो अपणी। चलो चलो, कोई सुन लेगा बात अपणी। और किमे देखां उसके लक्षण नहीं। के हो गया? किस सोच में पड़ रही है तू? आज जो भी होया, वो मैंने जानबूझ के ना करा। मैंने तो बतेरी कोशिश करी थी कि मैं एक एक थाली नै संभाल कर ठाऊं। बात सुन, उसमें तेरी कोई गलती कोनी, गलती उनकी है जिननै वे थाली धरी। सब नै बेरा है कि छोटी थाली सारयां में ऊपर धरी जा अर बड्डी सारयां में नीचे है। तो पागल तै पागल आदमी नै ज्ञान रहै है। फिर भी रस्म में गलती तो मेरे हाथां तै होई है, अपशगुन न्यू तो मेरे तै कह्या गया है। सुन, सबसे बड़ी बात तो मैं तेरी या मानूं हूँ, जो तन्नै वे बात सुन ली अर चुपचाप खड़ी थी, अर इससे में फायदा है। तो क्यां खातर लड़ाई करे? ये सुगुन अपसगुन तो ये तो कहण की बात सै, तो रीत बूढ़ड़ां नै बणा राखी सै। थाली खुड़क जा तो सासू तै रोला हो जा, ना खुड़कै तो भी रोला है। हैं? कद बणी है सासू अर बहू की? पर तू बणा के राखी। बात फायदा नुकसान की ना थी। इब तम ही देखो ना, आज मन्नै नया परिवार मिला था मेरे अपण्यां के रूप में, अर देखण नै के मिला, एक छोटी सी गलती होगी, बर्तन ही तो बाज गया था, उस पे इतनी जली कटी तो शायद कोई ना कह्या करे। मेरे तै एक छोटी सी तो गलती हुई थी, अर एक बर्तन खुड़कण पे कोई इतनी जली कटी तो ना सुणाया करे नै, जितनी मेरे तै सुणाई गई। मेरी सुन ले तू, तन्नै तो तेरी सारी कह दी कि जो भी आगे दिनचर्या होंगी, उनमें माँ की तू सेवा करिए, माँ की हर एक बात नै मानिए। माँ तो चाहे किम्मे कह दे तन्नै, तन्नै जवाब पलट के देणा ही कोनी। न्यू समझ ले, राजी खुशी सारा परिवार, उस थाली नै सारे भूल जाएंगे। अर जब लड़ाई ये करेगी तो वा के तो थाली करेगी, अर के फिर खुड़के करेंगे। बात लड़ाई की ना है। चलो ठीक सै, थारी बात बड़ी करी। माँ कुछ भी कहेगी, मैं जवाब देण की टाल कर दूंगी, पर हूँ तो आखिर इंसान, जरूरी थोड़ी है कि मेरे पे कोई गलती ना होवेगी। गलती ना होया करे इंसान पर, ठीक? गलती तो अगला बणा दिया करे, जिस तरह ईब बणा दी तेरे पर। या गलती तेरे तै जाणबूझ के थोड़ी ना हुई है। हर आदमी, कोई भी हो, चाहे आदमी चाहे औरत, वो गलती जाणबूझ के ना करया करे। गलती तो अनजाणा में हो है। मन्नै तो डर लागे थारा परिवार देख कर, सच में। मेरा परिवार कोए कुहाड़ी ले तो खड़्या कोनी, सीधा घेटी तारै है। ये बात तो हर परिवार में चालै है, पर मन्नै तो तेरे तै किमे कोनी कही ना, मैं तो तेरे साथ सूं। हर देवरानी जिठानी तो सब नै बेरा इसी बण्या करे, पर तू सब तै अच्छी ढाल रहिए, तो सब तेरे तै अच्छी ढाल रहेंगे। बस भाई, ईब की बात सै, ईब की बात ना, वो कह्या करे, तुरत का लिप्या दिख्या करे। जब तू अच्छा करेगी ना, तो इस बुराई नै सब भूल जाएंगे। ठीक सै, मैं पूरी कोशिश करूंगी कि मैं इन्हें मना लूं और उसके तै आगे कोई भी गलती ना होण दूं। ठीक सै, इब आंख्यां का पाणी नै ले पूंझ, भाभी यार और भी आड़ पड़ोस तै आंदे होंगे। म्हारा किमे होगा, देखी जागी। एक तो बहू नै दिमाग खराब कर राख्या था, ऊपर तै तू और आगी। अक रिश्ता होया जिब न्यू हो गया था, देखण गए जिब न्यू हो गया था। सारी बातां का मन्नै बेरा रह्या, बेरा कोनी तन्नै भी। किमे ताता किमे थोड़ा गेल बिठा दिया छोरा। किस किस के मुंह बंद करेगी माँ? दुनिया तो कहवेगी, न्यू बताओ। ये वा बेदो थी, देश की कह के गई है। कहवेगी माँ, वाह वाह के, और कोई टोकेगा इब आपां नै। न्यू कदी सगाई करी जो थारा घर में बटेऊ मर गया था। बात तो सही है कह ना माँ, जिब तै इस रिश्ता की शुरुआत हुई है, जिब तै अपसगुन होण लाग रहे हैं। और कह्या करें ना कि हर चीज का संकेत पहले ही मिल जा है। बताओ। के संकेत और मिलेगा इब? माँ, मैं तो न्यू कहूँ, इस पर थम जितना ध्यान रखा जा ना थारा, उतना रखो। क्यों मन्ने ना लागता है कित्ते ते भी। वो कहा करे ना, बहू घर नै आया करे तो घर फले फूले और घर में लिछमी आवे। बस आरजू, फलन फूलन की तो वाटे ना देखे। मैं तो घर में पैर टेके ना जिबे न्यू देख लिया अक या किसा फला फूला करेगी। अरे माँ, बहू तो हम भी आई थी, हमने तो अपनी चालती में कदे किमे ना करा, तो भी थम चार बात सुना दिया करती। और मेरा हक सै। हाँ तो वाए तो कहूँ ना माँ, हक सै थारा, तो इस पे भी तो ध्यान देना चाहिए ना तुमने। के ध्यान देऊं मैं? सींक काढ़ी आई है, इतनी 20 बै न्यू कहा अक तू खुड़का ना करिए, जब इन्हें बड़ देसी मारी है, जान के करया है यो काम। खुड़का करण की तो बात इसी है माँ, जब तक थम इसने अपनी आंगलियां पे ना नचाओगे ना, सासू वाला तेवर ना दिखाओगे, इतने या के समझे, के सासरा हुआ है, या तो न्यू ही सोच रही है वो टीवी। अच्छा, इब लग सासू थी ए कोनी? हमने तो बेरा है माँ, इसने थोड़ी ना बेरा है इस चीज का। उसने न्यू कह दियो ना, डर के रहा करे ना, पाड़ तिवाड़े कर दीवार को। जै या बात हम ही कवांगे तो वा बेरा के सोचेगी, जिठाणी सै, बले है देख देख के ने, सुहान कोनी होंदी, जचन कोनी दे सासू गेल्या मेरी। चिंता ना करो, थम थारी जगह सही रहो, मैं आप देख लूंगी, देखूंगी कितने पैर मारेगी। वाह, तो री बापा फेर पे जाके जी न्यू कह दी, वो मिठाइयां का डल्ला थोड़ा ठेल बांध ल्याओगी, बट्टे कोन गा के सारा गाम में? बट्टे तो गाए। तो वाह तो कहूँ ना, कदे वो भी ओडेक सी टोकरी लेके भाजी आवे, मुंह दिखाण जोगी ना छोड़े किते। नीत सही सी तो बरकत आपे हो जाएगी। या तो सही, वो थारा बेटा न्यू कहण लाग रहा था, ब्याह में ना एक धेले की रोटी कोनी कर राखी थी। हाँ, रोटी आंग दिखे मुंह, मुंह तो सुथरा कोनी, फिर काम तो सुथरा ना तो न्यू बोले, ना तो सलाद कर राख्या था, ना हलवा बना राख्या, लाडू धरे थे। आए माँ, आज के टाइम में टेंट में कोई लाडू टेक्या करे? उनके टेक राखे थे ना। 70 मिठाई हो, नाक कटवा दी, न्यू बोले, सारे रिश्तेदार थूक दे आए हैं। तेरा मामा भी न्यू कह था, बोले, बेबे, मैं तो जिब न्यू चौड़ा हो रहा था अक इतनी ठाडी रिश्तेदारी सै, और आगे गए जिब बोले, खोद्या पहाड़ लिकड़ी चुहिया। वाह बन गई ना माँ, जो लेना देना करना था वो गोद में कर दिया अगल्या ने। ठीक सै। गोद में के दे दिया, इसा जहाज तार दिखड़ा है। फिर भी माँ, लोग दिखावा तो न्यू करा था, जाने कितना देंगे, दिया के टट्टू, किमे भी कोन दिया। ये पीपले, ये खाट गुदड़े सब दे अपनी छोरियां ने, उन तै न्यारा किमे और दिया हो। इससे तो वे पीपले भी ढंग के ना दिए। ये गुट्ठी देखी गाम की, तान मान सी पहर रही है। देख राखी सै, मेरी देखिए, तेरे बाबू ने घाली, देख कितनी भारी सै। हाँ, तो या तो भारी सै, इन आली देख ल्यो ना, इस आली देख ल्यो नी, या थूक का पकौड़ा। हाँ, इसका तो सारा भी कोनी देखिए। चाय बना के ल्याऊं के थारे खातर? ना, मेरा तो माथा खराब हो रहा था, मन्ने तो किमे अच्छा ना लगे। तो वा ताई बनती आई थी, न्यू कहती, बेबे, थारा किधर थी? सारे तो ढूंढ ले, भगवान जाने। पाके ना दे रही, 1 घंटा लगवा दिया सामान सामान में। कोई तो जाऊंगी, कोई उल्टी आऊंगी। ए महारानी, के खिंडाण लाग रही है? खिंडाती ना जीजी, मैं तो वो रिश्ता तावड़ी तावड़ी लागे, जब तो चोरी कर दी हो तुम। जीजी, किसी ओछी बात करो हो। अपने घर में भला मैं क्यों चोरी करूंगी? मैं तो जोत बत्ती का सामान ढूंढू थी, मिले ना रहा। तू क्या करेगी? ओहो, करण ने जोत लगा के आऊंगी मंदिर में। और देखन जीजी, वार भी होण लाग मंदिर में जागी तू? इतनी पुजारण बनन ना रहन दे, घर में भी है मंदिर, अड़े लगा लिया कर, जोत बत्ती कर लिया कर। अड़े तो तू दीवाना चाहती, उड़े जागी मंदिर में तू डक डक करण ने। बिना देखे क्यूकर कह सको तम दीवाना लगाती, उरे मन्ने दीवा लगा दिया। तो लगा दिया ना बस। भगवान अड़े भी है, अक मंदिर में जाए तो घणा कोनी मिल जा, अक तना आशीर्वाद देगा उड़े। फिर अगर मैं चली जाऊंगी तो मेरा घट के जागा? न्यू है हांड फिर भी हो जाओगी। हांडण फिरण में, तेरे पेट में बालक सै। जीजी, बालक हो जब भी हांडे फिरा जाया करे के आदमी में? और मंदिर तक तो जाना अच्छी बात सै। उड़े नई नई बहू है तो घर के भीतर रह। घणी हांडे री, कुतड़ी की ढाल मत ना हांडण ना, न्यू करे अक मैं हांड के आऊंगी बाहर। बहू है तू, अड़ की छोरी कोन्या। जीजी, के बोलण लाग रही हो यो, हैं? मैं कुत्ती हूँ? हर चलो, सही है, मान लिया। थारी नजर में अगर इस घर की बहू कुत्ती है ना, तो मैं तो बहुत पाछे बनी हूँ इस घर की बहू। इसका मतलब तो थम भी। ओ, मुंह संभाल के बात कर। आई बात समझ में? पहले न्यू देख ले के बोलण लाग रही है। और तेरे घर क्यां सिखाया कोनी के, अक बड्डा तै क्यूकर बात करया करे? जीजी, मैंने तो कुछ बोला है कोनी। तमने जो कही, मैं तो सिर्फ बताऊं थी अक थारा बोलण का मतलब के है। और चलो ठीक है, मैं सॉरी अगर मन्ने इसा कुछ कहा हो, पर एक बात बताऊं, हमने इतना इसे हमें हालत कहना चाहिए जिसने हम सुन सकां, स्वीकार कर सकां। तो मन्ने के कह दी? मन्ने म्हारती ना कही, मन्ने तेरती कही है। अक तेरा हांडण की आग लाग रही है। मैंने तो 2 दिन आई ना होई, तेरा बाहर जाण की आग लाग रही है। घर का काम कर ले तू, यो गाम पड़्या यो ना दिखता तन्ने। जीजी, मन्ने इस घर में आए 2 दिन नहीं, 2 महीने हो गए। अर रही बात मेरी मंदिर जाण की, तो उड़े सत्संग होवे है, पाठ पूजा होवे है। ओ दादी अम्मा, ओ दादी अम्मा, इब्बे तो म्हारी सासू ही ना जाण लागी सत्संग में, तू कित की जाण लागी? डट जा एक बार ज्ञानण। उम्र जरूरी ना होती पाठ करण का। तू ही पहले सत्संग में मांडेगी, फेर रे कित उम्र आई तेरी? घर का काम कौन करके जाएगा, तेरा बाबू? आप है ना एक बार घर में हांड के देखो, एक काम पा जा नै तो मन्नै टोकण आली हो तम। अर थारा देवर ना आट कोन्या, मैं तो उन्नै टोऊं थी। शाम नै तो कहवे थे मन्नै, अक सवेरे तन्नै मैं ले चलूंगा मंदिर में, जाया कर। ये बेरा ना कित, फोन भी आड़े चार्ज ला के जा रहे हैं। हाँ, इब्बे ताई हमने ना पूछी घर का आदमी कौन कित जावे है, के काम करण जावे है। तू न्यारी पागी के इब्बे पहली, तू गैल गैल हांडेगी के? किसके? हैं? फिर गैल चली जाया करे, ड्यूटी पर जावे जब गैल चली जाया कर, बाहर कोई काम करण जावे तो गैल चली जाया करे, उसके गैल गैल हो ले, कित जावे अर कित आवे है। जी, तमने तो मन में ठान लिया अक मेरे मुंह तै जो भी शब्द लिकड़ेगा ना, उसका अर्थ उल्टा ही निकालना है। तू बोले ही उल्टा है, मतलब के काढ लिया? तन्नै जबान लड़ानी आवे है बस, इज्जत करनी कोनी आती बड़े छोटे की। मैंने तो गाली ना दी थारे। गाली दे दे के 14 की साल है, धोल धर द्यूं तेरे, दे बड़ी दे तू गाली। या तो थारी है ना घणी वो है, शुद्ध विचार है ना फिर। मेरे गेल्या माथा मतना मारे, अर मंदिर में कोनी जाणा, आई बात समझ में? घर नै पड़ के घर का काम कर ले। जीजी, कर लिया काम। ते कर लिया तो और कोई काम कोना? इब देखो, ठाली वो ने कह्या करे ना, दिमाग शैतान का घर होया करे। अर मैं ना चाहती अक आस पास के लोगां का जिसा मन है ना, मेरा भी हो जा। ठाली क्यों रहवे? घर में बतेरा काम है, काम कर ले। लुगाई धोरै 70 काम हो जा घर में, ठीक सै? न्यू कोना कि तन्नै सारा काम इब्बे खत्म कर दिया। अर जो मन्नै कही ना, उन बातां पर गौर कर ले। के गौर करूं बताओ इनकी बातां पर? इनकी कोई बात है गौर के लायक? अरे न्यू कह्या करे, ऊपर तो मन्नै सिखावें, तू इस घर की बहू है। मेरे तो या समझ में ना आ रही, फिर ये के हैं? ये के इस घर की बेटी है? कुण बाहर तै आ रहा कोई मेहमान है, जिसकी कोई लिमिट है कोन्या बोलण की, कुछ भी बोल देवे है। अर ऊं भी भला बड्डा ने देखी सीखो, इन्हें देख के मैं के सीखूं, इनकी ढाल बोलण लाग जाऊं। हद हो रही, मेरा ने किसा परिवार है, समझ तै बाहर हो रहा। मेरा तो आज जब भी मन ना करे था आण का, फिर मखा तम बाट देखते होगे, आ गई। अरे ठीक सै, मंदिर में आ जा, धोक मार ले, सुथरी ढाल न्यू मन शांत हो जा है। मन शांत तो जब होगा ना, जब अपना घर परिवार आले शांत रहण देंगे। इब न्यू बताओ, मंदिर में कितनी देर आ लेंगे? अर क्यों तो घरां जाणा ही पड़ेगा। अर उरे किम्मे सीख ल्यो, घरां जाए पाछै उस सब पर पाणी फिर जाए, उल्टा दिमाग खराब इतना हो जाए और घर में रहण नै जी ना करता। देख सैनी, आड़ै तो बस माथा टेकण आया करां कि मन की शांति हो जाए, ठीक है? अर उस घर में तो रहणा पड़ेगा, क्योंकि उस घर में तो ब्याही आई गई अर मन्नै जन्म ले राख्या है। जाणा, जे तम न्यू चाहो ना अक अपणा मन शांत रहे और आपां खुशी खुशी रह सकां, तो मेरी बात मान के और न्यारे हो लो। इस घर में शांति का वरदान है ही कोन्या। किसी बात करण लाग रही है? न्यारे हो ले, न्यारे होया तो काम चाल्या करे के? तू तो बावली हो रही सै, तन्नै तो कह दे न्यारे हो ले, कुकर न्यारे हो जाऊं? के कहूंगा उननै? तमने क्यों कहना है? कहण नै वो खुद थोड़ी है के पूरे पूरे दिन। तमने न्यू बेरा है, तम तो ऑफिस में चले जाओ, सारा दिन के के झेलना पड़े है मन्नै। इस घर में कोई दो शब्द प्यार के बोलणिया कोनी मेरे खातर, हैं? उल्टा सारा दिन काम करूँ और फिर इसी इसी ओछी बात कह दे तो सुनी ना जावे। स्याणी, अगर गृहस्थी बसाणी है ना, तो उसमें ओछी ऊंची बात ही सुणनी पड़े है। कोई आदमी नै गरम तो कोई ठंडा रहणा पड़े है। उसे नै बोल्या करे गृहस्थी। जब गृहस्थी में मजा आण लाग जा, तो सारा देश गृहस्थी कर ले, लोग बाबे कोनी बणे, ठीक, लोग बदमाश कोनी बणे। इस गृहस्थी तै डरदे बदमाश अर बाबे बणे, इस तै ठीक है ना, गृहस्थी में तो दब के रहणा पड़े है अर कोई ऊपर रहणा पड़े है। स्याणा, न मैं बदमाश बण सकती, न मैं बाबा बण सकती। कान पड़ा के घर क्यां नै ब्याह के भेजूं तो मानूं हूँ अक इस घर परिवार की मेरे सर जिम्मेदारी है, पर वा जिम्मेदारी जब तक है ना, जब तक इस घर की लाग है मेरे। और जब ये चाहते कोन्या मन्नै, फिर क्यों दुखी होणा? और घर तेरे गेल बसाणा है मन्नै, न्यू थोड़ी है अक ये घर परिवार आले मन्नै अपणा नहीं मानते तो भी मैं उनके धक्के सी रहूं। बात सुण, तन्नै तो कह दी कि तन्नै अपणे कोनी मानते, पर तू उन्नै ना अपणा मान, एक ना एक दिन तो उन्नै झुकणा पड़ेगा। तंग आ ली। देखो, न्यू कह्या करे ना, किसी चीज का है ना, एक दिन तो अंत आया करे, पर इनके इस व्यवहार का कोई अंत कोना। अर इसा ना हो अक मेरा सहन करण का एक दिन अंत आ जा, फिर उस दिन है ना, थारा सर झुक जागा। क्यों? छोटे की गलती दिख्या करे और मेरा बोलना दिख जागा, और इनका व्यवहार किसे ना दिखा। पागल हो रही है तू, इसे तेरे संस्कार कोनी, ठीक है? तेरे में अच्छे संस्कार हैं, अर जो गलत बोलण लाग रहे हैं, उनमें गलत संस्कार हैं। स्याणा, अच्छे संस्कार न्यू ना कहते। हक तै में ना, अगर कोई थारे गेल गलत भी करे है ना, तो कति दबेल बने रहो उसके। ये कोई बड़प्पन की बात ना होती। अर मैं तो न्यू चाहूँ, अपना घर शांति तै बसे, ज्यां तै कहूँ, जब है ना राड़ तै है ना बाड़ भली हो है। बाकी थारी मर्जी है, तम के करो। सुन, तन्नै जै इतनी सोच ली है, तो एक काम कर, मैं भी देखूँ, दिखा बात करके, जब बात बन गई तो ठीक सै, ना तो आपां नै आड़ै रहना है। देखो, थारा भाई और तो हमेशा बाहर रहवै हैं, उन्नै तो बेरा ही कोन्या, उनकी लुगाई घरां के करे है, के ना करती। माँ है, माँ कै पाणी मारी जा है, ताकि माँ उनकी बातां में रहवै। अरे, या तो रोला है, वे माँ के कालजै जीभ ला रही हैं। अर तैं उन्नै तोड़ के बगा दी जमा। बात थारे पे है, अगर तम मेरा साथ दोगे ना, तो इनमें किसी में हिम्मत ना है। कितने दिन हो गए माँ तै कहती कहती, अक माड़ा दीवार कढ़वा दे, इन छड़ियां तै तो पांडा छूट जावैगा। कती ये जीना हराम हो रहा है। ए, राम राम चाची। माँ। माँ। के हो गया? ये के हो गया सुनीता? न्यू क्यूकर, के होया है? माँ, माँ, कसूता दर्द हो। ए बेटी, तन्नै दिख्या कोनी, न्यू करे के थी तू? माँ, मैं तो सीधी जाऊँ थी, छड़ां में पाल सी गया। आग लगा दे, चल, चल डॉक्टर के ले चलूंगी। माँ, मेरे पै कोनी उठा। तो बेटी यार, कोई लोल वास, कोई आदमी कोनी, नी, साधन भी कोनी। कुलच्छनी, ये कर्म करण आई थी तू रे। थोड़ी बहुत भी शर्म कोनी तेरे, हागण हो ली वे। लग गई हाथ में, दिखा। जीजी, बस ये बंद होता है, थोड़ा टच हो गया। थोड़ा टच हो गया, तेरा थोड़ा टच में 10 बार आ, ऊ, ई, ये लिकड़न लाग रहे हैं। तू नू देख, तेरे पाँ कितने अशुभ हैं, कितने अशुभ कदम है इस घर खातर। मैंने क्या कर दिया? तेरी वजह तै आज सुनीता में जो बीत रही है ना, वो हमने बेरा, तन्नै तो के बेरा पावैगा। लाली लाई पाउडर अपना मस्त मगन, तन्नै किसे तै मतलब ही के रह इस घर में? जीजी, मेरा सुहाग भाग जीवै है, तो लाली पाउडर की तो बात ना करो। और रही बात सुनीता जीजी की, तो बताओ, उनकै दिक्कत हुई, मानूं दुख मेरे भी है। तू है उसकी वजह, समझी? तन्नै अपना सुहाग भाग का तो दिख गया कि हाँ बण ठण के रह। अरे तन्नै नू कोनी दिखी के तू अपशगुनी कितनी है, तेरी वजह तै किसे की आण आली आस औलाद खत्म होगी। म्हारे खातर तू है वो जिसकी वजह तै इस घर में बणते बणते काम रुक जा है। बस करो जीजी, के बोलो हो तम। अर सुनीता जीजी मेरी कोई दुश्मन थोड़ी है, मैं उसका बुरा तकूंगी। अर रही बात शगुन अपशगुन की, तम तो पढ़ी लिखी हो, तम इन बातां पर क्यूकर भरोसा कर सको हो? मैं तो थारा भला चाहूँ, जब भी तो थारी इतनी सुन के भी कदी उल्टा जवाब ना देती। अर रही इस घटना की बात, तो मैं तो घरां भी ना थी, मन्नै तो नू भी ना बेरा पाट्या कद मैं जीजी एडमिट होई, क्यूकर के होया। बेरा लाग जा, फिर तू के कर ल्याई रे? और बिगाड़ देती उस काम नै। मैं ना बिगाड़ती जीजी। मैं हाथ जोड़ूं शालू, के तो उरा तै चली जा, और नहीं तो इस शक्ल नै ना इस कमरे में लेके पड़ी रहा कर। तेरी वजह तै तू है ना म्हारे बीच में दरार ना गिरे। मैं तो थारी छोटी भाण बरगी हूँ। भाण? और बहू इस घर की, कित चली जा? बस रहण दे तू। भाण तो हम दोनों हाँ। आज तै तो म्हारा कदे रोला कोनी होया, आज तै हमने कोई ऐसा उल्टा काम कोनी करया जिसकी वजह तै माँ नै या इस घर आळां नै नीचा देखणा पड़ जा। बताओ ना, मैं कद लड़ू हूँ और मैंने के उल्टा काम कर दिया? अर बीमारी मेरे हाथ की थोड़ी, मैं के भगवान थोड़ी हूँ। होणी बता के ना आया कर, समझी? और इस घर में वा होणी तू है, समझ गई? किसे कै भी कोई खुशी आण दियो, बीच में ना सब फेर देगी। मैं इस घर की बहू हूँ जीजी हूँ। तू है वा, तेरे आए पाछे इस घर का सुख चैन सब कुछ खत्म हो गया। पर बणी किते की, वो इस घर में आवे ना, आ ना जाइए बदशिकल चेहरा लेके ने। क्या हो रहा है इस घर में? अरे मैं क्यों जाऊंगी? अर नू बता, के कहवै है कि मन्नै कुछ करया है जब वा बीमार पड़ी है। भगवान ना चाहवै कि उसकै कुछ हो, पर मैं इसकी वजह ना हूँ। क्यूकर यकीन दिलाऊं इननै? अरे मैं तो इनका भला चाहूँ। अरे सब कुछ करते कराते भी ये ना मानते। जब ए तो कहूँ थी हो जा न्यारा, भगवान ना करे तड़के कुछ ऐसा होगा ना, सारा मेरे माथा पर धरया जागा, यो कलंक मेरे माथा पर लागेगा। कितना टाइम लग गया? माँ, के बात हो रही? के बात हो रही? बात के बताऊं भाई, जो चीज थी वो तो खत्म हो गई। चीज थी? के खत्म हो गई? भाभी तो ठीक सै ना? अरे भाभी तो ठीक सै, और वो बालक था वो तो के बेरा के नजर लागी, ढूंढ गए। मैं तो न्यू कहूँ, या बहू आई सै ना छोड़नी, इतना पाछे नुकसान ही नुकसान हो है। ए माँ, माँ, किसी बात करण लाग री है तू, हैं? रोला किसी और बात का, कोई और बात, हर बात उस पर ले जाके छोड़ दी। ये कौन सा ढंग हो रहा थारा? देख, एक बात। मैं चुप रहूं सूं, पर दिक्कत में सारी चीजें आंदी तो कोनी मैं। माँ, एक बात बताऊं, ये तो हॉस्पिटल, आपां नै आड़ै बात भी नहीं कहनी चाहिए। तै चुप कोनी रहंदी, जै तै चुप हो जाए ना। अरे मैं तो किमे कहंदी कोनी। किसे नै चुप कर दे तो सारा सुथरा काम हो जाए। दूसरे की बुराई करनी है और दूसरे खातर खड्डा खोदनी है, उसमें खुद पड़ा रहे। माँ, उनकी खुद की गलती है, वो हमेशा चिंगरी रहे हैं, दोनों की दोनों एक सी हो रही है। उन्हें खुद एक राज करण का मतलब है कि हम उस पर काम करवावां, उस पर यो करवावां। मन्नै इसा लागे है, यो भी किमे न किमे इनकी चाल पाओगी दोनों की, बरड़िया की। बता दूं भाई। अरे, तमनै बेरा के मन्नै बेरा, मैं थी गाल में। अरे वा बहू, कोई कोनी था उड़ै राज करण की, धक्का मारया उसका कोई। फिर माँ, उसकी के गलती है कि वा धक्का मार गई है? तो बस उसकी बड़ी गलती। इस आली बहू घर तै आके ना धक्का मार के चली गई के उन्हें, हैं? उसका तो उसका नाम पड़ा है। वो पैर इसी घड़ी का टेक्या था, थमनै बेरा कोनी के घर में बड़दे सुन के सुन होण लगे थे। माँ, ये सुन के सुन कोनी होंदे, ये नॉर्मल चीज होया करे। ठीक सै भाई। माणस मरे हैं के, हैं? हम मर गए के? अरे माणस मरया भी खूब। बालक सै माँ, और हो जाएगा। देख, भगवान नै चाही ना तो भगवान फेर सुनेगा अपनी, ठीक है, पर भाभी तो ठीक सै ना, सबसे बढ़िया बात यार। सुनेगा भगवान। सुनेगा, ठीक, तू न्यू ना करे, हर उस घर नै जाके तू संभाल, उन बहुआं तै दोनों तै, इतनी छूट ना दे भाभी हर तै। सुनोड़ी तो भगवान नै खोस ली, इब सुनेगा भगवान, भगवान सुनेगा उन बहुआं का धंधा, वो इस पे पड़ गया। संदीप, कोनी सुणा माँ, माँ के दिमाग में पट्टी पड़ रही सै, वो ए पट्टी अब चाल लगी माँ, और किमे कोन्या। ठीक सै, मैं भुंडी लागूं, मैं उस बहू नै संभालूं सूं। अच्छा। अरे वो डॉक्टर का हिसाब कर दे, 20-25 हजार रुपये। कोई बात कोनी माँ, माँ, जमा करवा रखे सै माँ रुपये। हाँ, और मांगा तो और दे देंगे। और दे देंगे। भाई। संदीप, तू घरां जा, ठीक सै, घरां संभाल, ना तो वो कड़िया कर करके बांच देंगे बहू नै। भाई, कर दी होगी, मैं तो क्या कहूँ, मन्नै बेरा सै ना कि रोज की रोज वा नौ नौ आंसू रोई जा, हर उसकी कोई गलती ना, कदे स्यामी बोले ना, अर फिर भी ये बात भाई। भाई, मन्नै तो बेरा सै, जिस दिन शुरू दिन उन्होंने पां टेक्या था ना, उसी दिन तै कलह चालू हो रही घर की भर में। बेरा कोनी के पां तलै आ रहे हैं इनके बहुआं के। रोला तो माँ का सै, माँ नै उस दिन इसी ढील दी उन दोनों तै, आज वा खरा माटी हो रही है। भाई, तन्नै सच्चाई बताऊं, आड़ै तै बात हो ली, सुबेरे ही कहती, हम मंदिर में जा रहे थे, मेरे पे और सहन कोनी होंदी। धड़कन में कि मैं सोच लूंगी, कड़े बड़ोगे। सोच लूंगी? अरे इतनी बड़ी बात हो रही घर में, तू बताण जोगा कोनी। अरे भाई, न्यू बोली, इस तै ठीक न्यारे हो लो। मेरे तो रोज ताने दे हैं, रोज नहीं, सुबह से लेके शाम तक मेरे पे सारा काम करावा, फिर भी ताने। डॉक्टर आओ, उरे ना बोल रही चीज, घर में करांगे बात इसके बारे में। माँ, कोई ऐसी आए? बस आके नै आई सूं। अच्छा, इब के ज्ञान है जीजी का? इब के ज्ञान होता, इब तो उसकी खेचला करनी सै। मैं 2-4 दिन खाट में पड़ी रहेगी। न्यू कहा करे, पांच पूरे और एक अधूरा। जब या हालत तो चल लुगाई की, तो के रहे? कारण तो थमनै बेरा है माँ कि सुनीता जीजी की इस हालत का कारण कौन है? कारण कोई भी हो, पर बहू की जिंदगी खराब होगी। मन्नै तो बतांदे भी डर लागे। जिंदगी खराब होगी? इसा के हो गया माँ? के बताऊं बेटी, डॉक्टरनी न्यू बोली, इब या मुश्किल माँ बनेगी। हैं? के बेरा, इब तो पोता पोती का मुंह देख्या जा ना, बस हाँ सोई थी। न्यू ना बोलो माँ, न्यू क्यां तै बोलण लाग रहे हो? और डॉक्टर की कही सारी सच्ची कोनी होंदी। पर माँ, एक बात मैं बता दूँ, जब वा इस घर में रह गई ना न्यूए, तो डॉक्टर की कही सच्ची भी हो जाएगी। तमनै बेरा है ना, वा कितनी कुलच्छनी है। सही कहवे है, पर मेरी मानना कौन है? तमे समझो मन्नै। छोरे आगे जिक्रा करूं जिन्नू कैसे अक थमे उसने कलेश करो सो। छोरा का आगे क्यों जिक्रा करे माँ? जिस दिन देवर घर नै ना, उस दिन काढ देना इसनै उस घर तै। के फायदा है इस घर में रहण का? नू बता, जब किसी की आण तै पहले औलाद चली जा, दादी तै उसका पोता पोती छिन जा, के फायदा होया माँ? लुगाई का सब तै बड़ा सपना वो है कि मेरे आंगण में पोता पोती खेले। पर वा रहेगी ना माँ, तन्नै कुछ कोनी हो, समझी? इसी बात ना करे बेटी, थारे पे तो आस है। तो माँ, मैं झूठ कड़े बोलूं? तन्नै बेरा उसका पाछे कितनी अनहोनी होली। जिस दिन तै उसका रिश्ता होया था ना, उस दिन तै किमे न किमे, किमे न किमे होनी नाचण लाग रही इस घर में। मेरे तो खोपरा थोथा हो गया। इब मन्ने न्यू तो बता दो, मैं करूं के? करणा यो। कौन से कुआं में पड़ूं? तू किसे कुआं में ना पड़े, उसने उसके घर ने भेज दे, वा उरा रहणा। सही कहवे तू। समझ गई मैं, तेरे बिना ही कही। कुछ ना कुछ मन्ने करणा पड़ेगा। न्यू कहा करे, कैरा लावड़े अर सासू सूधी लड़े। इब लग मैं माँ थी, इब मन्ने सासू बनना ही पड़ेगा। बनना पड़ेगा माँ, पार कोनी पड़े न्यू। जब तक तू सासू नहीं बनेगी ना, इतना उसका समझ में ना आवे कि सासरा के हो है अर बहू कुकर रहा करे। न्यू तो इस घर की ना मेट हो जाएगी। एक बहू की तो कह दी, मैं और बच रही हूँ। हे बेटी, शुभ शुभ बोल, तेरा राम भला करे। तेरे पर उसका परछावां ना पड़े तो ठीक से। कुछ शुभ होंदा तो कोन्या माँ, किमे शुभ होंदा हो जिद्दे तो मैं कहूँ, न्यू बताओ। तमने देख देख जीऊँ ना मैं तो। वो सगाई करण आया था ना उसका बाबू, जित्ते उल्टे लाग रहे थे, पर मेरी या बात मानत कोनी कोई। इसके घर के ना धक्का कर राख्या था जिद तो ब्याह करण का, और मन्ने लागे है कि इसकी कुंडली में दोष था, जिद्दे उन्ने ब्याह के टाइम पे कुंडली कोनी मिलवाई। इब कोई संभालदा भी कोनी। संभाल राखे हैं, वे के संभाले थे, ना तो गैला छुड़ाणा था। बस माँ, इब तन्ने जो करणा वो कर दे। ठीक से, मैं थमने बुरी होणे कोनी दूँ, मैं कर ल्यूँ, किमे करणा होगा वो। ठीक से माँ। चल, उसने दे दे किमे दवाई पाणी। ठीक से माँ, जे तेरा भी यो ही कहणा है ना, तो ठीक से, न्यू ही सही, मिल आऊंगी मैं उससे जा। हाँ। देखे ने, मेरी मजबूरी तो माँ भी ना समझ रही, माँ ने भी न्यू ही लागे है अक किते न किते मैं ढील छोड़ रही हूँ, मन्ने खुद पर और काम करणा चाहिए। चलो, इनकी बात भी बड़ी करी। अर ऊँ भी सही के मैं एक बार भी ना मिल के आई हूँ। न्यू तो मन्ने बेरा उरे जाए पाछे होणा के, फिर भी फर्ज बने है मेरा, बड्डी है मेरे ते। चलिए जाऊँ। जीजी, के ढंग है? ठीक हो? पहले तो दूर हो ले। किसने कही है तेरे ते आड़े आण की? तेरी हिम्मत किस तरह होगी मेरे धोरे आण की, नू बता दे। जीजी, धक्का क्यां तै मारो? मैं तो थारा हालचाल पूछण आई हूँ, अर के मैं इस लायक भी ना हूँ अक जब मेरी भाण तकलीफ में है, तो मैं उसका थोड़ा दुख बटा सकूँ, उसके धोरे आके बैठ सकूँ। जो दुख बटवाण आई है ना तू, यो दुख तन्ने ही दे राख्या है, ठीक है? तेरे हिसाब तै तो या ही बात होगी ना कि पहले तो चोट मार द्यो और फिर उस पर दवाई लगा द्यो। जीजी, सबकी ढाल तम भी या सोच क्यों राखो? भला मेरी वजह ते ऐसा काम क्यों करो उसके? तेरी वजह तै हो रहा है यो, तेरी वजह तै हो रहा है। जिस दिन तू इस घर में बड़ी थी ना, सारे काम उल्टे होण लाग रहे हैं। इस घर में सुख शांति थी ना, वो भंग कर दी तन्ने। जीजी, नू तो मन्ने ना बेरा, मेरा पग फेर शुभ था ना था, पर मन्ने इतना बेरा है, इस बालक की मैं छोटी माँ थी। अर एक माँ अपना मुंह तै ना, मेरा बालक ने जो इस दुनिया में आया भी ना है ना, उस बालक की छोटी माँ थी मैं। मैं तो बस इतना जानू हूँ, अक कोई माँ अपनी औलाद की मरण की दुआ ना कर सकती, चाहे वह कितनी ही गंदी हो। फिर मेरे हाथां यो पाप क्यूकर हो सके है? मेरे कर्म उस बालक के क्यूकर लाग सके हैं? एक तो अपनी गंदी जुबान तै है ना, मेरा बालक की माँ बनने की कोशिश ना करे, ठीक है? अर के कहण लाग रही तू, छोटी माँ बना। अरे तन्ने इस दुनिया में आण तै पहले ही हाय गेर दी, वो इस दुनिया में आण लायक तन्ने छोड़्या ही कोनी। और दूसरी बात और या है कि मैं कदे माँ ना बन सकती, सिर्फ तेरी वजह तै, तेरी वजह तै होण लाग रहा है जो भी कुछ होण लाग रहा है। यो के बोले जीजी, तू माँ ना बन सकती? दूर हो ले, दूर हो ले तू, मेरा हाथ लगाने की कोई जरूरत ना है। आज तो तू मेरे खातर मर गई। जीजी, मैं तेरा दर्द समझ सकूं, इस दर्द ने कोई बांट ना सकता। और हमने नू तो दूर ना करे ने तू अपने आप ते। इब दर्द बंटवावे तू, इसी दर्द बंटवाण वाली होती ना, तो नू हाय कोन गेरा तू। मैंने सच में, मैंने कदे हाय गेरण की कोशिश ना करी। मैं नू कहूँ तू मेरे दूर हो ले, चली जा तू आड़े ते, और अपनी शकल मत लेके आवे मेरे आगे, मन्ने बता दी है तेरे, बस तू चली जा। जीजी, चाहे तू मेरे माँ। हाँ, नहीं, तू चली जा आड़े ते। इब भली बनने की कोशिश करने लाग रही है कि मैं तो सब तै अच्छी हूँ। मैं ना हूँ अच्छी। मन्ने नू बेरा हुंदा नी कि तू इतनी भीतर की काली है। मैं नू कहूँ जब तो मैं इस घर ने छोड़ के चली जाती, बाहर रह लेते कम से कम, म्हारा बालक तो आ जाता इस दुनिया में। जीजी, जे मन्नै थारे खातर इतना गंदा कदे सोचा हो ना तो भगवान मन्नै ठा ले, पर मैं साची कहूँ, चाहे तू नेम धरवा ले, मैंने कदे मन में भी इसा ख्याल ना लाया। करणी तो बहुत बड़ी चीज होगी। हाथ जोड़ूं मैं, तू न्यू ना मैं हाथ जोड़ लूंगी, मैं तेरा हाथ जोड़ लूंगी। तू मेरा बालक उल्टा ल्या देगी? ले, मैं तेरे पैर पकड़न नै तैयार हूँ, मेरा बालक ल्या देगी के? रोशनी, सिर के ऊपर को पाणी फिर गया। जै इब किमे ना करया ना, तो घर का मलियामेट होंदे देर ना लागेगी। सब किमे तहस नहस हो गया। संदीप है? हाँ माँ। उरै आ। कित जा रहा था? कित जा था माँ, मैं तो ड्यूटी पे जा रहा था, इब आया ही सूं। 2 मिनट मेरे धोरै बैठ के बतला लिया कर। माँ, वो कह्या करैं ना, तेरे धोरै है सब किमे। माँ तै जीवन शुरू हो है, अर माँ पे आके खत्म हो जाया करे। तो माँ, तै है सब किमे, तेरे बिना सै के म्हारे पे? न्यू ना कहो बेटा, मेरे तै न्यारा भी बहुत कुछ है। जो थमनै चाहिए ना, वो सब किमे मिल रहा है। पर मैं क्या करूं, मन्नै जिस चीज की जरूरत थी, वो तो ना मिल्या। माँ, किसी बात करण लाग रही है? जो होणा था, वो तो हो लिया, पर ये बता, तन्नै के कोनी मिल्या अर के चाहिए था? अरे, इब के रह गया इस घर में? इब तो वा बावै ताली बाजै। के बात माँ? ठुंड के ठुंड रह गए। सब किमे मलियामेट हो गया के? सब मर गए के तेरी ओड़ के? हैं? तेरे बालक, तेरी बहू, सब मर गए? बहुआं का के करूंगी मैं? तन्नै बेरा डॉक्टर ने कोड बात कही है, तन्नै भी बेरा होगा इस बात का। माँ, जब डॉक्टर ने ओड़ बात कह दी, तो डॉक्टर की बात पे यकीन भी नहीं करया करे घणा सा। घणा सा यकीन बस ऊपरले पर राखै। उसने जो देणा होगा ना, वो देगा, और जो खोसणा होगा, वो खोस लेगा। ऊपरले पर राखै यकीन, ऊपरले पर यकीन हो ना, जब सारे सूण शास्त्र सारे करने पड़े, अर वह सूण शास्त्र शुरू तै उल्टे होण लाग रहे हैं। माँ, एक न्यू बता, उस थाली की आवाज तै सब किमे बदल गया के? अरे, एक थाली क्या होता बेटा, और कितने बिघन हो गए, वह कोन दिखते हैं? एक बिघन गिणा दे माँ, एक उस तै अलावा। बस यो है, वो भाभी गिर गई, अर वो बालक ना रहा। हाँ, वो बालक ना रहा। अरे वा माँ ना बन सके कदे भी, बालक ना रहा, तमने जरा सी लागे। तो माँ, इब तू सारी उम्र बैठ के रोगी के? अरे तेरे बक जवान भाई चले गए, जिब तन्नै दुख कोनी होया, हैं? वह भी इसके आए पाछे मरे हैं बहू के। आए पाछे? हाँ। वाह माँ, तन्नै तो मौज कर दी, बहू के आए पाछे मरे हैं। भाई, सौ कै तोड़ की एक बात सै, जितने मेरे जख्म कुचरेगा ना, उतना मेरे दर्द होगा। मैं तो बस जख्म कुरचदा ना माँ। तरला बासण कै खोद ना मारे। एक बात सोच ले, तन्नै एक चीज चुननी पड़ेगी, या तो माँ अर या बहू। के कहण लाग रही माँ तू? जो तू सुणन लाग रहा है। माँ, मेरी खातर तो दोनों ही है। तन्नै मेरे तै जन्म दे रखा है। एक महल में दो बरछी ना रह सके। वा उननै छोड़ के आ रही है, जो पाल पोस के ओड बड़ी करके मेरे पल्ले ला दी। तो तू न्यू कर, जिसने पाली पलोसी ओड जोड़ करी है ना, उन्हें के धोरै भेज दे, उन्हें क्यों छोड़ने दे तू? माँ, ना तो मैं उसने छोड़ सकता, बता दी थारे तै, अर ना मैं थमने छोड़ सकता। एक काम तो करना पड़ेगा, या तो गर्दन पर छुरी लटके है, एक जना तो कटना ही पड़ेगा। माँ, इसतै ठीक तो है ना, मैं खुद अपनी जान दे दूँ ना, वो ठीक रहेगा, क्योंकि लाठी भी तो बिचाले जान आ रही है मेरी, मैं किस ढाल बचाऊँ? यो काम तो कर ए सके बेटा, क्यों? उसने तो किमे कह कोन सकदा, जादूगरनी है वा। के कहूँ, ताड़ दूँ उसने इस घर तै, हैं? अरे वो सात फेरे लिए थे, वे वचन लिए थे, वे कोन समझदी तू? एक थाली खुड़कण पै तन्नै इतनी कलह कर दी, अर वे कोन समझदी के? जो मेरे ऊपर पूरा परिवार, पूरे रिश्तेदार छोड़ के इस घर में आ गई, अर आगा आगा काम करे सारा किमे, अर फिर भी। एक तेरे लिए घणी सात फेरे लेके आ रही है, और फेरे ना लेके आ रही, जिनकी जिंदगी बर्बाद होगी उसके वजह तै। सोच लिए, सोच मेरे धोरै हट के जिब्बे आइए, फैसला लेके। तो माँ, फैसला लिया जाएगा इब। वो तावळ कर फैसला लेने की, या तो दिखा ही थी, बेरा कोनी के मंत्र मारे है, जिसके कानी आंख भर के देखे। के टाइम हो गया? 4 बज गए। फोन मैं ही मिला ल्यूं, कम से कम उसनै तो टेंशन सै ही कोन्या। आज कै दिन होगे, एक बार भी न्यू फोन करके पूछण जोगा कोनी कि तू ठीक है कि ना है, के फोन ना करया होगा इनने। हेलो। हेलो। हाँ, ठीक सो? हाँ, मैं ठीक सूं, तू बता, तू ठीक सै ना? हाँ, मैं तो खूब ठीक सूं, दाऊ काचे काट रही हूँ। तो न्यू क्यों बोल रहा है, के हो गया? इब ताईं थमने बेरा ही कोन्या कि इस घर में कितना बड़ा कांड हो गया। इब तक थमने न्यू ही खबर कोन्या कि इस घर में हो के रहा है। खबर तो है, आया था माँ का फोन, इब के कर सकां हाँ जो होगी उसमें। फिर के कर सकां हाँ, कम से कम आदमी दुख तकलीफ तो बंटवा सके है, घर नै तो आके हालचाल पूछ सके है। इब थम ए ना पूछो तो और कौन पूछेगा मन्नै? हाँ, तो आऊंगा घर नै, मैं कद नाट्या हूँ घर नै आण की, न्यू बता नै। कद आओगे न्यू बता दो, काम में सब कुछ होवै है के? न्यू देख ल्यो, थारी पूरी जिंदगी उजड़ रही है। तो एक बात बता ना, जिंदगी तो उजड़ ली, काम छोड़ आऊंगा, फिर उस बड़ भी उजड़ जावांगे? न्यू बता। आऊंगा, मन्नै कह दी, जद छुट्टी मिलेगी जद्दे तो आऊं। मेरी खुद की कंपनी थोड़ी है, मन्नै कहंदे छुट्टी दे देंगे कि जा। घर में कोई आदमी मर जावे तो छुट्टी ना देवे? कम से कम एक छुट्टी लेके रात रात तो आ ही सको हो कि भाई मैं खड़े खड़े पै एक बार राजी खुशी पूछ आऊं, के राजी खुशी पूछण जोगे भी कोन्या। हाँ, आऊंगा मैं, तू चिंता ना करे। सब कुछ काम ही जरूरी है तमने, इसका मतलब तो काम चाहिए नी, ना तमने बालक चाहिए, ना तमने लुगाई चाहिए। हाँ तो लुगाई भी चाहिए, बालक भी चाहिए, के करूँ, तू न्यू बता दे ना। किमे ना करो थम, काम करो, थमने काम चाहिए ना, काम जरूरी है थारे खातर, घर परिवार जरूरी कोन्या। देख, मेरी बात सुणदी ए कोन्या, उल्टी मेरे तै लड़ै। मेरी गलती थोड़ी इसमें जो होया है, न्यू बता दे ना। गलती तो मेरी है ना, थारी कोन्या। अच्छा चल ठीक सै, मेरी है ना एक जरूरी मीटिंग है, मैं बाद में बात करूँ फिर तेरे ते। ठीक है, पहली जरूरी मीटिंग है ना, वो अटेंड करो। ये तो घर परिवार तो न्यू ही चालता रहवै है, कौन मरै कौन जीवै, किसनै के बेरा है। हाँ हाँ ठीक सै, चल मैं काटूँ। इस तरह फोन काट दिया, जाण तो कोई जाण पिछाण ही कोन्या। क्यां चीज की टेंशन कोन्या इस आदमी नै। जब इसनै टेंशन कोन्या तो इस घर में और किसनै होगी टेंशन? सुणै के? इसने तो पड़े रहने दे। क्या हो गया? के सांग बना रखा तुमने? मैंने क्या करया? हैं? करया किसने है? थम हमेशा लाल पीले हो क्यों आ? मैं लाल पीला कोनी हो रहा, लाल पीला थमने कर रखा सूं, ठीक सै? आ थारी ये छोटी छोटी हरकत नहीं है, ये बहुत बड़ी हो जाएगा पाछे, ना बेरा हो तो। बातां नै ना जलेबी की तरह गोल गोल मत घुमाओ, साफ साफ कह दो किमे कहना हो। जलेबी की ढाल मैं ना घुमांदा, वो थमने घुमा राखे सा पूरा घर। बताओगे? क्यों गैली पड़ रहे शालू गैली? हैं? शालू के गैली क्यों पड़ रहे सो? अच्छा, ये बात उठ पहाड़ के नीचे। बात इसी है जी, शालू के पीछे हम कोनी पड़ रहे, शालू म्हारे पीछे पड़ रही है। थम समझते क्यों कोनी? थम अर थारा भाई न्यू सोचो हो कि हम पागल हैं, हमारे दिमाग में कोनी आती, हम अंधविश्वास में विश्वास करां हां। ऐसा कुछ कोनी हुंदा। आज के टाइम में हर एक चीज हो है। हाँ, या ही तो मैं कहण लाग रहा हूँ। थम अंधविश्वास पर विश्वास करके उसने सच कहण लाग रहे सो। हे भगवान, मैं तुमने के समझाऊं? मैं समझाऊं, वो समझ ले, ठीक सै? एक तो है रोज की रोज कलह हमने कोनी चाहिए घर में, ठीक सै? ये कलह ना घर नै पाड़ देगी, हमने घर पाटोड़ा कोनी चाहिए, ठीक सै? मेरी माँ के दिमाग में थम उल्टी सीधी हरकत ये बाड़ो हो ना, ये भी गंदी चीज सै। हो लिया थारा, बात खत्म ना? बस तो एक बात बताओ मन्ने छोटी सी, मैं थारी घरआली हूँ तो तुमने मेरे तै आके डिस्कस करनी चाहिए ना कि अपना फैसला सुनाना चाहिए, वो भी थारा भाई की बहू के बारे में। के बात पूछूं? हैं? वो घर तै लिकड़न ला रहे हैं बेचारे, हैं? थारी वजह तै, दोनों की वजह तै। और उसके बालक की दिक्कत हुई ना, थारी वजह तै हुई, दोनों की वजह तै। उसकी वजह तै कोनी हुई या। हमने बड़ा विश्वास कर दिया इस बात के ऊपर कि थारी वजह तै, थारी वजह तै। जब हमने उससे कह दी कि उसकी वजह तै होया तो थमने थारे बात चुभ गई है। बोलो नी, कहते क्यों कोनी? थमने हम गलत दीखे, पर जब हमने उसकी गलती काढ़ी तो थमने मेर आई, इब थमने म्हारी मेर क्यों कोनी आती? क्यों? न्यू कहूं मैं, ऊपर नै थूकोड़ा, सुन ले पहले मेरी बात है, ऊपर नै थूकोड़ा आदमी का मुंह पर पड़या करे, अब वो थारे ऊपर पड़या है, क्यों? वो सुनीता के ऊपर पड़या है, क्यों? कारण के था? शुरू दिन तै लेके आज ताईं थमने ये काम करे सै और किमे नहीं करया। अंधविश्वास। तुम किसे आदमी हो? अपनी बहू ने इतना जलील करण लाग रहे हो। मैं जलील करदा? दूसरे की मेर में। दूसरे की मेर में कोन्या। दौर जिठाणा सग्या कोनी हुंदा, भाईचारा सग्या कोनी हुंदा, पर थमने ना तो लुगाई की जरूरत, थमने चाहिए भाई की बहू की जरूरत। भाईचारा ही, भाईचारा ही सगा है। मैं न्यू कहूँ ये बात है। टाड्या तो बात ना दबा कर, समझ गए? कह्या है ना, जिसमें गलती ना वो ए टाड्या है। अरे, गलती तो थारे में सै, वो तो बेरा मने। बोल रखी है। सुन के ना थारा मेरा मन ही भर गया। अरे कोई तो अपनी लुगाई की मेर माँ के घर छोड़ा, एक थम हो के उसकी मेर माँ के ना अपना घर उजाड़न लाग रहे हो। घर छोड़ना नहीं चाहिए। अरे तीन भाई सैं, तीनों ने इकट्ठा रहना चाहिए, पर तम तीन के तीन तेरह कर देओ हमने। मेरे ऊपर आके टांडो थारी माँ ने जाके कहो ना, जो थारी एक भी सुन ले तो। माँ ने कहूंगा मैं। हाँ, तो माँ ने कहो ना, मेरे गैल थूक मिलाण ते आच्छा माँ ने कहो। अरे माँ, फैसला लेने वाली तो माँ है। ऊंचा बोल के ना बात दाबण लाग री। अरे माँ तै पूछ लियूं मैं, के बात सै, के बात ना सै, ठीक है? किसा आदमी है, मतलब हद होया करे। आदमी ने हमेशा अपनी लुगाई की सुननी चाहिए। पर एक मेरा बटेऊ है, सारा गाम की लुगाइयां की बात सुण्या होगा, पर इसने कदे आपकी लुगाई की बात पे विश्वास कोनी होगा। और वो अपशगुनी तो है ही, मैं तो इस बात तै कदे भी। भाई, पिलसण का बेरा पाड़े मेरा? के पिलसण का बेरा पाड़ूं माँ? खराब माटी करवा राखी सै। माँ। तेरी बहू ने। माँ। कौन सी बहू ने खराब माटी करवा? हाँ, तम बताओ पहला। बहू भाई दो सैं वो, दो ने सिर पर खड़े कर राखे सैं म्हारे तो। खराब माटी करने या एक ए तेरी। माँ तो बावली ना होया करे। माँ। सच्ची कहूँ ना, जब आंख मांगली रही जा सै। मेरे कारण खराब माटी होना थारा करके, तो हमने भी फैसला कर लिया, इब हम अलग ही रह लेंगे। अच्छा, इतनी अलग रह की तरह न्यारे होने की। जाओ फिर, यो राह पड़्या। हाँ तो माँ, जावां कड़े, कित्ते कोन जावां। देश पाणी का भरया है। अरे जागा कड़े, आंटी बात क्यों कर रहा है? भाई। जान दो ना। मैं रहूंगा। चुप रह जा। श्यामी आली बैठक में, अपनी में, ठीक है? इस घर में कोन रहूं, इस गेट के भीतर कोन रहूं, क्योंकि या अभागण है ना, रोज इनका नुकसान हो है इसकी वजह ते, रोज इनका किमे न किमे होनी अनहोनी हो जा है इसकी वजह ते। उस बैठक में रहोगे ना, भरोसा कोनी, सुत्ते के ऊपर छात भी पड़ जाए या कोई बात कोनी। अरे फिर रहे तो घर में ही। छात पड़ जाओ चाहे आसमान पड़ जाओ, किमे बात कोनी, रहना इसके गेल ही है। ना, जब इतनी सोचण लाग रहे तो घर छोड़ के जाओ ना। क्यों चले जाऊं? मेरा बाप दादा का घर सै यो, ठीक है ना? तो थम गेल तै ल्या री थी और ना मेरी माँ गेल तै ल्या री। रुक जा रे। जी, यो इन्ने प्लान बनाया है। माँ, यो कित्ते कोन जा, यो आड़े रहेगा इसे घर में, ना बैठक में रहना, ठीक सै? बहू अर तैं दोनों आड़े रहोगे, हाँ, ये भी सारे आड़े रहेंगे। भाई। मैं ना रहूं फिर। माँ, क्यों रो रहा है? के बात है? मैं भी ना रहूं फिर, मैं क्या करूंगी, रह भाई, चाल। जाऊंगी गैल फिर, जब क्या ही न्यारी न्यू करो, अपना लिकड़ ल्यो, ये रह लेंगे। चल माँ, थम रह लियो इनका गेल्या। माँ, मैंने बैठक की जहाँ तक आई थी, मैंने सोची थी, तम एक माँ हो, बेटा जागा तो जी बढ़ेगा। अरे थारे स्यामी रहवे है, अलग करना चाहो थी, अलग हो जावांगे, पर थारी आंख्यां के स्यामी तो रहेगा। इससे बढ़िया एक माँ खातर के चीज हो सके है? मेरी आंख्यां स्यामी यो रहेगा, अक तू रहेगी उनी। माँ, माइंड गेम खेल रहे हैं ये दोनों जने। देख, बैठक की भी महारानी आपे सिखा के ल्याई सै। किमे सिखाना कोन लागे, सीधी सी बात या है माँ, तन्ने कही थी ना, एक ने चुन ले, और मन्ने नू कही थी, मैं दोनों ने चुनूंगा, माँ भी चाहिए और बहू भी चाहिए, तो मेरी खातर दोनों है, और अड़े है, और अड़े रहूंगा मैं श्यामी। बात सुन ले तो। हाँ। जब बैठक में रहो ना, तो जितना मैं घर आ रहूं ना, बैठक के बाहर ना बंद रहना चाहिए। वाह माँ, कुआड़ बंद कर लिया करो। ठीक सै माँ, जब तन्ने तेरा बेटा इतना ही बुरा लगण लग गया ना, तो वे कुआड़ बंद ही रहेंगे। जब तू आया जाया करेगी और पाछे ही खोल लांगे। ठीक सै फिर, जब बेटा मन्ने देख के राजी कोनी, तो मेरा के लागे सै? अब मेरे दो बहू और सैं, इनमें रह लूंगी मैं। माँ, यो फैसला तेरा ठीक कोन्या। एक बार माँ घर की बड़ी ना, ले लेण दो फैसला। हाँ, जैसे नहीं। और जब न्यारे होण की आग लाग रही ना, काम करना पड़ा ना, तो ये बीच में। जाओ, जाओ। इसके लक्षण तो जब पहले दिक्कत इस झुंड में बड़ी थी, पाड़ के मानी। घर के बारह बाट करवा के फिर ये आड़ पर ले लेके चल। घर के आठ पाट थम दोनों ने करवाए सैं, और किसे ना करवाए। माँ, थम किमे कहती क्यों कोनी ना? इनने क्यों कहो भाई? अरे माँ, रह, वो सह के होया करे, रह दिया, सह दिया करे, वो देण वाली सै माँ हमारी। माँ ठीक सै? किमे दिया, माँ इस घर की बड़ी है, माँ की बात का आदर करांगे, हाँ, समझे? आदर करोगे, ठीक सै? इब के रह गया? आदर गए ना वे? वो तो गए, ठीक सै? फिर? मैं भी जाऊँ। जाओ अपना फिर। ड्यूटी पे चला, रह लूंगा उठे, ठीक सै? उठे कमरा तो मिल रहा है। मेरे या तो बात समझ में ना आंदी, माँ, इन्ने उसकी इतनी मेर क्यों आवे है? तब सही छलगारी। घर के काम कोनी। तुमने करा रखी है। उसने के छलगारी को, ये भी से हैं। ठीक सै, तो रह ले, माँ तो रह। जाओ। आपे आ जाएगा, कित्ते ना जा। तो माँ, एक बात बता, म्हारी दोनों की के गलती है? गलती तो उससे की है ना, शुरू दिन तै इस घर में आई उस बालक का जाएगा। उसने उसकी गलती का एहसास होगा ना, जब आ जाएगा, कित्ते ना जावे। इसी होंदी तो बाहर रहे, बेरा पटे, किराए का मकान में रहे, सबकी में खर्चा खावे ना, कमा के, जब बेरा पटे। बड़न दे ना, गई तो गई, और वे भी गए तो गए, आप आ जाएंगे। चल ठीक सै, तो फिर गाड़ी ना रहण दियो थम, मैं ट्रेन में ही आ जाऊंगी फिर। ठीक सै, कम से कम इनका तो मुंह माथा ना देखना पड़ेगा। ठीक है, ध्यान तै ही आऊंगी। क्या हो गया? हुआ के था, जाऊँ हूँ मैं भी। कड़े जाओ? वो तेरे देवर का फोन था, वो न्यू कह था आड़ै आ जा, मन्नै भी रोटी, मतलब समस्या हो रही रोटी आली, मन्नै खुद नै बनाणी पड़ै, कदे लेट सेट आऊं, जब लेट होटल पर तै मंगवाणी पड़ै है। तो उरै के हो गया? इब तो सालू भी गई। तन्नै बेरा ही, मुंह माथा लागणा हो जाए इसका तो रोज का ही। घर तै थोड़ी ना गई है वा, घर के स्यामी तो है बैठक में। तो इसतै बढ़िया मैं तो बेबे अपणा उड़ै जाण लाग रही, मेरे बस की कोन्या ये झंझट देखणा। सुनीता, एक काम कर, मैं भी चालूं। बेबे, तू के करेगी? आए, नू बता ना, इब तू भी चली जागी ना तो मेरा जी लाग उरै। अर फिर वाए बात आ, उसका मुंह माथा दिखेगा, पहले ए तेरा जेठ रूस के जा रहा है। तो इब जेठ रूस के जा रहा है, इब तू मेरे गैल चलेगी, जब वो छो में आओगा फिर। उसने तो भी कदे अपणी लुगाई का ना सोचा, उसने तो सदा दूसरे की देखी है, इब भी वो उनकी देखेगा। फिर आदमी नू देखै नी कि आदमी तेरा है कि वो उसका है, उसकी इतनी मेर लेण लाग रहा है। उस बात की तो उनने सोचनी चाहिए ना, ठीक सै, उसके भी आंख हो जाएंगी। आऊंगी ना जिद घरां ए ना पाऊं, फिर जाएंगे ना आपे उड़ै लेण। चल ठीक सै, तो फिर तू हो ले तैयार, मेरे गैल चाल पड़िए, दोनों बाहण आराम तै रहवांगी ठाट तै। उसके भी आंख हो जाएंगी, भाज्या आओगा फिर गुडालियां गुडालियां चालदा आड़ै। ठीक सै। अर माँ नै भी नू बेरा लाग जाएगा कि कुण सी बहू काम करया करदी अर कुण सी बहू तेरी सेवा करया करदी। सबनै बेरा लाग जाएगा बेबे। और सबतै ज्यादा आंख आली तो तेरे जेठ की हो जाएंगी। चल ठीक सै। ले, पैक कर लूं बैग? कर ले फिर। आजा। और तू आजा। चलो जी। ठीक सै माँ, जावां हम। कित जाओ हो? हम देवर धोरै जावां हां माँ, नू है उननै तो रोटी की दिक्कत हो रही है उननै, सुनीता तो इस मारी जा है। हाँ। और माँ इसके बिना ना मेरा जी लागै उरै रह के, के करांगे? और वो नू कहूँ थी माँ, 500 रुपये थारे गद्दे के नीचे धर दिए हैं, किसी चीज की जरूरत हो ना तो फोन कर दियो। हाँ, ठीक सै, और रोटी टाइम पे खा लियो, और उसके धोरै जाण की जरूरत ना, कदे उसके धोरै जाओ। अरे हाँ। तो रोटी पोणी है कौन सा आड़ै? माँ, दो ही रोटी तो पोणी है, वाई बात होगी ना, दो रोटी काख में, मोढा लोटै राख में। मौज तै रहियो अपणा, ठीक सै, जी करै जब दो रोटी खा लियो पो के ना अपणी। और हाँ, दो टाइम जरूर फोन करियो म्हारे धोरै, ठीक सै माँ? हाँ। अरे माँ, देख रुपये धेले की भी जरूरत पड़ जा ना तो बता दियो। बेझिझक होके, उनकै आगै हाथ नहीं फैलाणे माँ, चाहे किमे भी हो जाओ। रुपये धेले की तो जब जरूरत पड़ेगी ना, मन्नै थारी जरूरत सै, अर थम रुकदी कोनी। ए माँ। किसनै पूछ के जाओ तम? माँ, पूछण की के बात होती? इब नू थोड़ी ना है कि इब हम एक एक बात थारे तै पूछ के करां, म्हारी भी तो जिंदगी है, म्हारे भी तो अपने फैसले हैं। माँ, थम नू देख लो, थारा बेटा बड़ा दुख पाण लाग रहा है। आज ताईं देख, मन्नै एक बार भी नू ना सोची कि मैं जाऊं। और फिर दवाई पाणी भी ले लूंगी ना मैं। सही कह यार, थारा दूसरा बेटा मन्नै छोड़ के गया, तो मन्नै भी तो जाणा चाहिए, मैं किसके सहारा रहूंगी? बुढ़ा के धोरै थोड़ी ना टाइम पास होया करै माँ। या तो वाए बात होगी, बहुआं की सरकार चाली। तो माँ, बहुआं की सरकार के होती, तो इब तो नू देख ना, इब तो थारे चालणा है ना, तो दो रोटी तो पो के खा सको। और फिर माँ टूट जाएंगी उस दिन ले जावांगे। और के, और फिर थारी जिंदगी तो तुमने पूरी काट राखी है, कुछ सालां की है, हम तो मन्नै बोलण दोगी तम? अब थारे फैसले तमने सुना दिए, मैं चुपचाप सह लूंगी। बताओ माँ, किमे कहनी, देख ट्रेन का टाइम हो गया, हाँ। निकल जाएगी तो मुश्किल हो जाए फिर। मन्नै नू बताओ, थारे तै के लुको के राख्या मन्नै? किमे कोनी लुकोया। तो हमने तो ना लुकोया माँ किमे भी। तो थमने रख दे के दिया मेरे ताईं? तो माँ थमने और बड़ा घर छोड़ के जाण लाग रहे, सारा सामान छोड़ के। ये घर में मैं टक्कर मारूंगी के एकली? और बड़ा घर तम रहो। ये माणस दिल्ली बड़ी है ना, दिल्ली में कोई कुत्ते नै टूक गणिया ना पावै। और थारे चक्कर में मन्नै वा भी न्यारी कर दी, शक्ल भी ना देखूंगा उसकी। तो माँ, थमने न्यारी थोड़ी न करी है, ना हमने न्यारी करी। माँ नै छोड़, टाइम देख तावली कितनी देर रह रही। आध घंटा पड़्या है इब, देखिए। और टेम्पू मिला के ना मिला, देख, तेरी बकवास तो हम फोन पे भी सुन लेंगे। इब तो हमने जाण दे माँ, ट्रेन का टाइम हो रहा, आधा घंटा में हम स्टेशन तै क्यूकर पहुंचांगे। ठीक सै माँ, ध्यान रखिए अपना, है? तैं कोनी जाणा, धर दे इन्हें झोले नै। माँ, पागल हो रही के? पूरी तैयारी कर राखी हमने, इब ना रुकां हम आड़ै। चलो। और रोज की रोज मनुष्य का मुंह कोनी देख्या था, चल। चल, ठीक सै माँ, राम राम है। ठीक सै माँ, राम राम। यो के कर दिया है मन्नै? वा कदे सामी भी ना बोली, इसी इसी सुणा दिया करती मैं उसनै। अर वो छोरा इतने न्योरे काढै था। माँ रहण दे, मन्नै तू भी चाहिए अर बहू भी चाहिए। अर इन बहुआं नै अब अपणी चलाई है। मन्नै एकली नै छोड़ गई और घर में के टक्कर मारूं मैं? क्यां के सहारे रहूंगी? नू के ओड़ लुगाई पै रोटी पो के खाई जा। ओहो, माँ। फिर या माँ रोण क्यां तै लाग रही है? इसा के हो गया? देहळी में बैठ कर रोवै है। सुणो के? सुणो के? हाँ। वो माँ कै किमे हो गया? के हो गया माँ के? मन्ने ना बेरा, मैं तो बाहर जाऊँ थी ना, तो माँ दिखी, मैं गेट बंद करण लागी। मन्ने गौर तै देख्या ना, तो देहली में बैठी रोण लाग रही। रोण लाग रही, तू आड़े बैठी से। चल फिर। आ जाओ। माँ, के हो गया माँ? रोण क्यां तै लाग रही है? हैं? तबीयत तो ठीक है थारी? बुखार है इनके तो। बुखार इतना तेज है माँ? माँ, के हो गया? बोल तो ले। गोली दवाई लेती, तू रोवे क्यों है? उन्हें नहीं दे, खड़े हुए। खड़ी, माँ, खड़ी हो, चल, डॉक्टर के चल। आड़े मरण जोगी हूँ। माँ, तू खड़ी हो, तू क्यों न्यू बोलण लाग रही है? खड़ी तो ले एक बार। इसी बात क्या करे? के हो गया? हैं? खड़े रहे दोनों। जिन बहुआं पे मैं राज करे करती, वे आज मन्ने छोड़ के चली गई। छोड़ के चली गई? एकली इस घर में। घर छोड़ के कड़ै चली गई माँ वे? तो कित गई वे यार? न्यू किस तरह घर छोड़ के चली गई? वो तो थारी लाडली बहू थी, हैं? घणा लाड भी दुखी करया करे बेटा। अर मैं तन्ने बेटा कहूँ किस मुंह तै हूँ मन्ने? माँ, किस मुंह तै नहीं, इसे मुंह तै बेटा कह, ठीक सै। तेरे पर कोई गलती कोनी, गलती तो म्हारी है, हम तन्ने छोड़ के स्यामी पड़े। तेरे धोरे रहना था। अर कितनी बीमार हो रही है माँ, देख। अरे उन्हें शर्म कोनी आई, माँ ने छोड़ के चली गई। अरे माँ, गई कड़े वे न्यू? न्यू बोली, ओड़े रवांगे आप अपने धणियां धोरे, वा गई तो हम भी जावांगे। तो माँ, तू क्यों रोवे? हम रहे हैं, तन्ने एक बेटा और भी जाम राख्या है, एक बहू ने और ब्याह के ल्या रही तू इस घर में। माँ, बेटी, सुन। मैं तो जिस दिन पैर धरा था, उस दिन कोसण लागी थी। मैं किस मुंह तै बहू कहूँ तन्ने, किस मुंह तै जाके माँ, ए माँ। तेरे बालक सां, अर किमे दो बात कह भी दी, तो के घणी बड़ी बात। तेरी बात का बुरा कोनी था, बुरा तो उनकी बात का था। अर हमने न्यू बेरा था, तू जो बोलण लाग रही, वो अपने मन ते ना बोलदी, वो बुलवावे थे तमने। हाँ। 24 घंटे एक आदमी कान भरेगा, तो कदे तो मानेगा ना स्यामी आला। सही कहा बेटी, मन्ने कदे मन में सोचा ना था, एक कौन रो ना तू। सुन तो सुना। खड़ी हो ले, चल। डॉक्टर के साथ। चल, तन्ने डॉक्टर का दिखाऊं। मन्ने मर जाने दे। माँ, माँ। किसी बात करना है? खड़ी। मरा तेरे दुश्मन। चल, चल। ए, मैं एक शर्त पर चालूंगी भाई। के? तू बेटे ने छोड़ के आड़े मेरे धोरे रह, तो मैं ना, मन्ने मर जाने दे। चल, चल। पहले भी तेरे धोरे था और आज भी तेरे धोरे हूँ। वा बैठक तेरे तै दूर कोनी थी, ठीक? एक रुक्का मार लेंदी, अड़े रोण लाग रही थी। बोल, चोखा इसकी निगाह चली गई। अरे, फिर धोरे रहा करांगे आगे तक। अर्जू, या के बणी अपना में? इस टाइम की तो कोई भी ट्रेन कोनी बताऊं थी ये। अपना ठीक न्यू बता, 4 की बजाय 4:45 हो रहे हैं, कोई ट्रेन कोनी आई इब ताईं। वही बात ही करना, जावांगे तो माँ ना बड़न दे। उन धोरे फोन करके पूछ। इसी सी कह के आ रहे हैं, लात मार के काढ देगी घर तै। एक बार फोन करूँ के, पूछ लूँ। मिला दे और दो फोन मिला। ये झूठ बोल दियो उनने अपने तै। हेलो। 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 हाँ, क्या हो गया? हाँ, तो थम अंगूठा के करो हो? अच्छा, क्या हो गया तो, क्या बात होगी? कोई दिक्कत सै के? ना, दिक्कत तो कोई कोनी, वो देवर ने फोन दो ना एक बार, हमने के बेरा था थम भी उठे पहुंचे। सोमू भी मेरे धोरे सै। अरे न्यू कहूँ था, वो थम आ गए ना बैग बुग पैक करके? आ लिए यार, उठे तो कोई ट्रेन ही कोनी 4 बजे की। तो सही कोनी तो, हाँ, या तो हमने बेरा ऐसा कोनी ट्रेन तो। तो फिर ये कौन सी ट्रेन में आणा, न्यू तो बता दे एक बार। ट्रेन में तो यूं देखो, थारा गांव का टेम्पू जा है के बस जा है, उसमें जाओ। क्यों सोमू, बता रे। किसी बात करो हो, माँ बाप धोरे थोड़ी जाना था, थार धोरे आणा था। एक बार म्हार धोरे के करोगे, अपने घर ही जाओ ना। किसी बात करण लाग रहे हो? आगे थम। अरे म्हारे माँ बाप की थार पर सेवा कोनी हो सके, तो करो भी के उरे रह के ने। इस मारी हमने तो घर तै काढे थे आराम तै, सुन डाल के पड़ोसियां ने बेरा नहीं पाटे कि रोला कर रबदा होया है, के होया है। इसमें स्टेशन का बहाना लेके ने तम बाहर भेजे हो, और घर तम आगे रोला भी करके आए हो। बखूबी हमने बेरा इस चीज का तो थारा। इब थार पे कोई रास्ता कोनी, अपना घर ने जाओ या तो कित्ते जाओ मान। वो ना, हम तो लड़ाई थोड़ी करके आए हाँ। वो तो थारे भाई ने कही थी ना कि मैं रोटियां खातर दुखी हो रहा हूँ, जाती आए थे, और माँ तो राजी खुशी की बात करके आए हम। रोटियां खातर दुखी होता ना तो आज तै घणे दिन पहले बुला लेता, या तो मेरी और मेरा भाई की बात हो रही थी जद बुलाई हो तम दोनों। नू थोड़ी करया करन, थमने तो म्हारी बेइज्जती कर दी, इब हम घर ने भी जाण की कोनी। अच्छा, तेरी बेइज्जती होगी, तू रोज मेरी माँ की बेइज्जती करवावा रे। देवर, के बोलण लाग रहे हो, नू थोड़ी ना होया करे। अच्छा, के बोलण लाग रहे सो? तै भी बोल सै के? यार, वो अपने धणी गेल्या गए वे दोनों, थम उनका बदला म्हार गेल्या क्यों लेण लाग? हम बदला ना नहीं दे, थमने सरकार चलाई थारी, बहुआं की सरकार कोई दिन चाल्या करे, या थमने बेरा होगा, और थमने राज करया घर पे, और माँ ने भी, बखूबी थारे तै दे राख्या था सारा काम। होगी म्हारे तै गलती, तो कम से कम ट्रेन गलती। जेठ जी, गलती होगी म्हारे तै। इब नू देख लो ना, संदीप भी तो आपकी बहू की साइड लेण लाग रही है। थामने भी तो लेणी चाहिए ना म्हारी साइड। थारे घरां जाओ दोनों जने, ठीक सै? म्हारे घरां थारी कोई इज्जत कोन्या, ठीक सै? म्हारा घर नहीं। काट दे ना भाई फोन ना, बस। एक बार बात तो सुनो। हेलो। बेबे, या के बणी आपणा में? आपां ने तो बेरा ना के सोच्या था, बणगी के। वाए बात होगी, धोबी का कुत्ता घर का रहा नी घाट का। इब कित जावां? तू और मैं हाँ, ठा ले बैग। तो कित जावां इब? घर ना जावांगे तो घर के पूछेंगे। ना तो पीहर जाण जोगे, ना सासरा जाण जोगे, ना धणियां धोरै जाण जोगे। चल, ठिकाणा मिलेगा, ओड़ै डूब मरांगे। पागल हो रही के तू? या जिंदगी नू ही थोड़ी नी मिली है। तेरे भी जिंदगी जीण की लाग रही के चारूं बल तै माटी कुट ली अपणी। वा देख ले, वा सब तै बुरी बण के भी अपणा धणी धोरै राज पा, कुत्ते की ढाल। सही है, वो दिन मनहूस था जिस दिन वा घर ना बड़ी थी, हम बेघर कर दिए उसने। इब नू ठिकाणा कोनी, हम कित जावां और कित ना जावां। उसमें उसकी गलती कोनी, अपणी गलती है। एड़ी आपां ने लगाणी शुरू करी थी, सबकी नजरां में गलत आपां ने ठहराई थी वा, और आज आपां सबकी नजरां में गलत हो गए। सही है, होगी तो चाल। अरे, यहाँ कड़े बिजी चाल रहे हैं। दुनिया का बिजीपणा देखी जाइए, घर में क्या हो रहा है उसका कुछ लेणा देणा नहीं तमने, लाट साहब ने। अरे, थाने में तो फोन आवा था बार बार में, ये फोन कोन ठांदे जनाब। अपनी माँ ने दे दे तू फाटक में। कर दे ने, काट दे ने इसकी रांद। फाटक ना होंदी बावली, थाना हो सै। अर जेल हो सै। अरे, या तो कटण की है ना री, या कोना खटावे उड़ै, या तिहाड़ में ना खटावे। तो इब के हो गया तो? इब क्यों मुकदमा कर लिया माँ ने? उड़ै गाम कट्ठा करण पे लाग रही सै। बड़ा इम क्यों गई गेल गेल, हैं? बड़ा के उड़ै अंडे सेवेगी या? गेल गई सै। मैं तो नाट्या था, मन्ने माँ तो नू कही थी, माँ तू रोटी घाल के दे दे। ले बेटा, ये आई 2 मिनट में, मैं वो तेरे धोरै जा पूछी उठै। और 2 मिनट में उड़ै खड़ा करया सै जाके, गोबर गेर जा री गेल गेल। अर के दूंगा ली है छात पाड़। स्याणी, तै तो ना चिंगरिया कर, हैं? तै तो समझदार सै, पढ़ी लिखी सै। जब बे बोलूं हूँ, ठीक सै, भला करदे गेल करी के, पाप पुण्य ते डरी के, नागे गेल नागा होणा पड़े सै। ना तो वो दूसरे कपड़े तारने पे उतर जाया करे। स्याणी, नागे गेल नागा तो हो जा, पर गंदा तो वो खुद भी हो जा है ना। एक बात बता, गांव वाले सुनेंगे तो के कहेंगे, "हले पुलिस की बहू पुलिस पे चिंगर रही थी।" गंदगी में पैर टिके बिना गंदगी साफ ना होया करे। पैर तो मेरा टिक गया, जब मेरी जगह तू खुद कर दे, अपनी माँ ने डांट ले, तो मन्ने क्या करनी पड़े? अरे, मैं डांटूं, मैंने तो घणी बार समझा ली, एक मार दी। मेरे बाप ने समझा ली। मैं बताऊं रे, एक तो मार दी, हैं? एक इस घर में आड़न ते पहले टाह दी, या नू सोचा या भी टह जा। मैं तो आड़े रहूंगी, कदे चकला मोरी हो या। स्याणी, कोई कोन टावै तने, ठीक सै, तेरा घर सै, तै रहेगी उरे। और मेरी माँ का दिमाग खराब सै, वो थोड़ी बावली हो रही है। काम का पुलिस है, चूड़ी दे दूं, पहर ले। और भीतर बड़ जा, या नौकरी भी मैं कर आऊंगी। ठीक है। किसी बावली बावली बात करण लाग रही सै, क्यों मूर्ख है, काम करण लाग रही सै? खा ले। हैं? अत्ता रोला करके ना तो महान होगी तै, हैं? रोला ना, 10 साल सुनी होगी तोरे। अच्छा, मैं कर दूंगा लो फेर। अपनी माँ पर दूंगा ले, उसने ना दिखती और लुगाई ने, हैं? और उसके चढ़ी हम पैर सर, उसने भाव ही प्रधानगिरी। स्याणी, दिखदी तो कोन्या, यो तो टोटा हो रहा सै, या तो दिक्कत आ रही सै। मेरे बाबू ने समझा के देख ली, मैंने समझा के देख ली। ना बाबू पर डटी, और ना छोरयां पे, दिखगी, हो रही नागी बुच्ची वा। ठीक सै, तै कर ले जो करे, ठीक सै, हम निकाल कर देंगे। मेरे आगे तै कोन मान ली ने, ब्याह ना कै महीने होए सै? फिर क्या काम करूँ हूँ कि मैं गलती में ना हूँ, और सुनाएगी तो सुनाओगी तो सुनाएगी। कोनी कर ले, हम तो काम कर, काम ना कर दी। हम तो नू कहा तो जबान ने आराम ते रख ले, एक घणा कूदा तो एक मंदा बोल लो। अच्छा। दोनों बराबर ना कूदो। पहलड़ी बोले ना मंदी वा, वा एक बेचारी, हैं? फिर लेके उठे टेक दी बात। मैं सास को ना छोड़ रखा। ठीक सै, मेरी ओटड़ी घाल दे, ठीक सै, मैं तो जाऊं ड्यूटी पे। आ वो ड्रेस प्रेस कर देता हूँ, पहरूंगा। घर में पैर कोन टेकूं, आगे चार काम बता दे हैं। शांति हो तो नू भी सोचा, कोई बात ना, अपना घर सै। तू लागे जण भाज के बढ़ रही हूँ आड़े। रहने दे, मैं अपना आप कर लूंगा प्रेस। मुकदमा हो रहा सै। जगह मेरी माँ की कोन्या, बिन काम के रोले करी रखे। सै कड़े बिरा ने जाके बैठ बैठ जाए भीतर ने। माए! सारा दुख जम रही है। क्या हो गया? किसी आवाज आ, के पड़ गया था? वो कुछ ना। क्या हो गया? तू इतनी क्यों घबरा पड़ गया? तो ठीक सै। वो टोपिया पड़ गया। पड़ गया तो किमें बात कोन धर दे इसने? इतनी घबरा क्यों रही? के बात सै? हैं? वो माँ कोन आड़ै। माँ तो कोनी आड़े, माँ तो बेरा नी कित जा रही सै। 1 घंटा हो गया, वो भाई भी रुक्के मार मार चला गया, मैं भी इतनी देर का बोलण लाग रहा, बेरा नी कित जा रही है। तेरे के हो रहा सै? तू क्यों इतनी सहमी सहमी रह है? के बात सै, इतनी डरी डरी रहण लाग रही? के बात सै? मन्ने माँ तै डर लागे है। माँ तै क्यों डरया करे पागल? माँ तै भी कोई डरया करे के? क्यों ना डरा, जब 24 घंटा कण घेटी में गूठा रखा है तो डरना पड़ा है। घेटी में गूठा रखा? बोलण भी कोना देती हमने। शुक्र है यो टोपिया माँ नै ना सुण्या, नहीं इतनी देर में तो थपड़ा देंदी आके उड़ै ही। किम्मे कोनी, वो माँ तो बड्डे स्याणे कह दिया करै थोड़ी मोड़ी, कह दे तो के जुल्म हो गया, थोड़ी बहुत तो कह लग रहे हो, थोड़ी बहुत कह दिया करै, नू थोड़ी ना है। बस बहुत होगी, मन्नै आड़ै कोना रहणा, थारे गेली चालूंगी मैं। आड़ै कोनी रहणा तो और कड़ै रहोगी, मेरे गेली कड़ै जाओगी? इबे तो नया नया लाग्या हूँ मैं, इबे तो दाऊं उड़ै पैठ बणैगी थोड़ी, पैठ बणा के न जिब जाके न थोड़ा बहुत देखांगे। देओगे? मैं तो पांच लुंगाड़े का मैं रहूं सूं, तन्ने भी उड़ै राखूं के? थोड़ी बहुत पैठ बणन दे, टेंशन ना लिया कर तू। अरे इतनी डरी डरी ना रह्या कर, पहली बात तो अपणा दाऊं आराम तै रह्या कर, रिलैक्स होके ना, ठीक सै? कोई दिक्कत आली बात कोनी, माँ तै मैं कर लूंगा बात, भाई तै कह दूंगा, भाई नै भी कहूंगा समझाइए माँ नै, बाबू तै भी कहूंगा समझाइए माँ नै, ठीक सै? हाँ, किसे की कोना मानती माँ, ठीक है, ना किसे की चालण देती, अपणे मन मर्जी की है। मन मर्जी की, वा तो माँ शुरू तै ऐसे थोड़ी मोड़ी आपकी चलाया करे, लेकिन सारे जणे कहवांगे ना तो मान भी जागी। पागल हो रहे हो के तम? माँ बाबू तै किमे ना कहियो, माँ मन्नै जान तै मार देगी, नहीं तो। मैं नू ही रह लूंगी जितना रखेगी, आप कुछ ना कहियो। एक तो तू आराम तै रिलैक्स होके न रह, ठीक सै? माँ तै मैं बात नहीं करूंगा तो और कौन करेगा? मैं तो पहलड़ी भाभी थी, खांदी कमांदी मर गई, सारा काम करया करती ढूंढ का, और नू तेरे के ढाल रह्या करती दब के ना, किम्मे कोनी। तू सात फेरे लेके आई ना, मेरे ऊपर लेके आई सै, ना कि घर क्यां के ऊपर, ठीक सै? माँ तै मैं आप बात कर लूंगा। माँ तै बात करण नै रहण दियो ना, जरूरी थोड़ी ना माँ तै बात करोगे थाम। इब थाम माँ तै बात करोगे, माँ मन्नै सुणावेगी चार। नू करो, सीधी नू कह दियो, अक मन्नै रोटी पोण की दिक्कत हो रही है, मैं इसनै लेके चालूँ हूँ। देख, ले जाऊंगा तन्नै, ले जाण आली कोई दिक्कत कोनी, लेकिन तू समझ ना मेरी बात नै भी। नया नया लग गया हूँ मैं, उड़ै थोड़ी पैठ बनेगी, एक आधे गेली जाण पिछाण बनेगी। हाँ। बड्डे जो ऊपर लाग रहे हैं, उन गेली जाण पिछाण बनेगी, तनख्वाह भी बढ़ेगी, ठीक, काम भी सुथरा चलेगा। फेर एकला रहण में फायदा है। इब इतनी तनख्वाह हो, मैं तन्नै ले गया तो फेर अपणा घर घर का खर्चा होगा, खावांगे के? थारी पैठ बनेगी कि ना बनेगी, बेरा कोनी। टेंशन ना ले तू। अरे माँ, हमने जान 2-3 महीने की बात सै, कर ले, माँ तै मैं कह जां, किम्मे कोनी कह माँ तू, ठीक सै? इतनी डरण की कोई जरूरत कोनी माँ। हमने कुछ ना कहनी, नू को, यो, इस बात का जिक्र ही कोनी करना, सीधी नू कह, एक बार कह के तो देख लो थाम। हाँ, मैं कह दूंगा, ठीक सै? पहले तो तेरा डर खत्म कर, ठीक सै? बेरण कदे देख ले, नू सहमी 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 रही जागी। मैं डंग भी फूक फूक के धरै सै। के हो रहा है? धीरे बोलो, माँ तै जिक्रा ना करियो। बस नू एक बार नू कह दियो। ठीक सै, कह दूंगा, ठीक सै? चुप रही तू, जा, चल मेरे गेली। की इन दर्द के झाड़ू झूड़ू, आड़ै तै के झाड़ू काढै, स्टोर में तै जाला लाग रहा, पहले आड़ै आ जा। क्यां तै पंचायत बुलाई है? क्यां तै बुलाई हूँ मैं? माँ, पंचायत तो क्यों थी, घर के हाँ, सारे इकट्ठे भी होया करै। हाँ, तो फिर बैठे क्यां तै हो? माँ, बैठां भी, बतलावां भी के, सारे काम करने पड़े हैं। घर की बात बैठ के बतलावां, इसमें गलत के है? अर नू अगर घर की बात घर में राख ले तो अच्छी बात होया करै। कि बाबू? हाँ, बिल्कुल सही कहना है। दूसरा कोई आवे, आके स्वाद लेवे, बात करे, मजे लेके चला जा। अरे घुमा फिरा के बात ना करो, जो बात सै वा बताओ। घुमा फिरा इतना टाइम कोनी मन्नै। टाइम की तो काढना पड़ेगा ना, टाइम तो घणा। हाँ, नू कहूँ था मैं, इन बालकां घर बस लेण दे, क्यों कलह तारया करे तू? यो भी नू कहे, वा बुढ़िया जमाए बस डरी डरी रहे है, और इसने भी किमे कोनी समझदी। फांसी तोड़ दी तेरी बहू भाई मन्नै, हैं? क्यां तै डरी डरी रहे है? माँ। डरी डरी न्यू रहे है, काम धंधा तो बस का कोन्या, हैं? अर टेट में जीभ पड़ती कोन्या। माँ, काम धंधा सारा ही करे बेचारी वा, हैं? हाँ? लागी रहे बढ़िया। सारा ही काम करे। अच्छा। यार, कद बोलो साहब, हमने तो आज तक कोनी देखी बोलदी वा। कोनी देखी? अलबत्त देखोगे कड़ै, घर में तो कोनी रहते। घर में रहोगे जब पता देखोगे, अक इस घर में के चाल रहा है। माँ का कसूर है सारा, क्यां तै माँ है? माँ, हैं? तेरा कसूर बतांदे कोनी हम, हम तो नू कहवां हाँ, थोड़ा समझदारी तै काम ले, नू कोन्या, खाऊ फाड़ू, खाऊ फाड़ू रही जा। पहला वाली बात अलग थी, अर इब वाली बात अलग सै। मेरी बेली, मन्नै में आऊं, ये मन्नै समझावेंगे, अक मन्नै इब चुप रहना है, अक मन्नै बोलना है, अक ना बोलना है। अपने काम तै काम राखो, फालतू अफलत लेण की जरूरत ना है। अफलत ना लेंदा, सरकारी नौकरी लाग रहा सूं, पर मैं बोलने का मेरा भी हक सै। एक माँ तै बेटा बात कर सके है, अब बता सके है अपनी। काम की, बेकाम की नहीं, काम की। और पुलिसिया ना, तो गोला लाठी कोन्या खां। कदे न्यू सोचा ना पुलिसिया हूँ, मेरी माँ का टेटवा बीछ दूंगा। क्यां तै? वो पुलिसिया मन्नै बनाया है, आप तै कोन्या बण्या। तो ना, कदे न्यू सोच। मेरे बाप की मेहनत है, हाँ, मेरी मेहनत तै बण्या हूँ, ठीक सै? हाँ। मेहनत? हाँ, अरे माँ। इस समय मेहनत करी होती, तो आज आड़ै थोड़ी ना होते। ऊपर तै जानते। माँ, भाई ठीक कहण लाग रहा सै, मेहनत तो इसने ही करी सै, दिमाग तो इसने ही घिसाया सै आपका, ना तन्ने घिसाया, ना बाबू ने घिसाया। हाँ, तो ये तो बाबू के गाथा गाण लाग रहा है तेरा भाई तो। माँ, टाइम पर बाबू ने सारी एक चीज पुगाई बेचारे ने, रुपया जो है रुपया, अर मेहनत की जगह मेहनत, ठीक सै? गैली जाके रुपया तो अभी छोरा खातर तो लगाणा पड़ेगा। हाँ, तो ले कित तै, रुपये तो सारे मेरे धोरै रहा करते। फिर तेरे आले रुपये तेरे कन थे, हमने के गाम में मिला, पल्ला में रहा हमारा, गाम में कोनी मिले। अच्छा। अच्छा के? पर एक बात बताऊं स्याणी, देख, घणी जा ली और थोड़ी रहगी। इब इन बाळकां ढूंढ बस लेण दे, जिस बल चालै है उस बल चालण दे। तेरे आली पैड़ी है ना, सालू पकड़न लाग रही, छोरा नै सांस कोनी लेण दे। मेरी बात सुनो इब। ए माँ, देख। जिस भाई का जी करे रहण का, वो अपनी बहू गेला रह सके है, और जिसका नहीं जी करता, तो दही सारा है, गेट खोल दूंगी, और फिर खोल्या पाछे और बाहर लिकड़्या पाछे इसे बंद कर दूंगी, अब दोबारा वो खुलेंगे नहीं। अरे एक तम मन्ने न्यू बता दो, तमने गेट के भीतर रहना है अक गेट तै बाहर जाना है। न्यू कोनी होया करे माँ। म्हारा तो न्यू होया। अरे कोनी मानना तेरी माँ, समझे कोनी। गलती कर भी दे। क्यों? क्या गलती कर दी मन्ने? अरे तो तेरी कौन भी ऊंचा बुलवावा के उन्हें तू? ओहो। बाजा गलती हो जाए तो तेरा यो जो यो तेरा हाई सै ना, यो स्पीकर सै, इसने थोड़ा सा डाउन कर ले बस। जा आराम तै बात अपनी जान तो, वा बहुत अच्छी हो सै माँ। सही कह रहा है भाई, छोटा सै पर बड्डी बात कह गया। अर माँ तै बड्डी सै, पर तै भी डाउन पड़ जाया कर कदी कदी। छोटी बात कोनी करे तेरी माँ, तेरी माँ छोटी हो जाएगी ना, पर तेरी माँ की बेइज्जती हो जाएगी, तेरी माँ की चौधर चली जाएगी हाथ में। आज या मीटिंग न्यू बैठी है कि माँ ने समझा दो। तो भैया मेरी बात सुनो सारे ध्यान तै कान खोल के, माँ का ना समझा रूंग भी, ठीक है? थारा जी करे तो रहो, ना जी करे तो जाओ, अपना कोई फर्क भी नहीं पड़ना। एक गलत हो जाया करे माँ, सारा कुणबा गलत कोनी हो। मैं गलत हूँ? सारे तेरे तै कहण लाग। मैं गलत हूँ के? तन्ने गलत, तन्ने तो बहाना चाहिए है। अरे तन्ने गलत कोनी कहंदे, जो काम मैं करया करता ना, ये कोनी करे। आई समझ में? मैं तो मेरा वो काम करके टाइम पास करके, तू वो इनमें क्यों बनाओ सभा? तेरा नहीं बनाण लाग रही तू। तड़कै नै बाबू वाली पद्मी मार पा जाएगी। हम लत्ते धोंदे हांडांगे, हम बुहारी काढदे हांडांगे। तै देख ले, तेरे बाळक भी यो काम करवाना चाहोगे? वो तो थारी मर्जी है। हाँ। तुम अपनी बहू ने ढाण पर चढ़ाओ हो, धरती में बैठाओ हो, वो थारी मर्जी है। आदमी ने अपनी इज्जत बनानी आदमी का हाथ में हो है, लुगाइयां धोरै। इतना बाप था इसा शुरू तै, लसड़ है। लसड़ ठीक है। माँ, जो तू ये बात कहे ना, ढाण पर चढ़ाओगे, धरती में बिठाओगे, जो उस दिन बाबू तन्ने धरती में बिठांदा ना, तो इस पंचायत में आज बाबू के ऊपर आंगली उठदी पांदी, ना कि तेरे ऊपर। यो दिखा है ना? हाँ, बस डोगा दिखाना। नहीं, यो दिखा है ना? हम तो जब है ना मारूंगी ना तो गिणू कोन्या, अब कितने लाग गए। समझ गया? जबान ना अपनी ना कंट्रोल में कर ले, छोटा है तू। छोटा। बात करना सीख, माँ तै किस तरह बात करे। हाँ। ए माँ, चिढ़ाओ है ना। मैं बड्डा सूं, तन्ने मेरी सुन ली। अरे मैं सरकारी ओहदा पे सूं, अरे पुलिस आला सूं। तू क्या दोष दिखावे सरकारी ओहदे की? क्या है सरकारी ओहदा? मेरा तो बड़ रहा है सरकारी ओहदा। डट जा, डट जा। मैं टेक लाऊंगी मेरा ससुर। आराम तै समझा दे, क्यों? चुप! आया आराम तै समझा दे। ये सुन दे। कर लिया। तुम बैठो, मैं जाऊं। क्या उठ के भाज गया? भाई। बाबू। हाँ। कोनी माने मेरी माँ। मेरी तो भाई कसाई हो रही असली। मेरी तो कुआड़ के भीतर आंगली आ रही है, मैं तो काढ भी कोनी सकता, काढूंगा तो आंगली पाटेगी। पर करूँ के बेटा, कितनी समझाऊं? मैं तो न्यू सोचा करता मेरे ला टाइम पास हो गया। देख ले, ये बाहर लागी किलकी किलकी मारण, पूरा गाम में सुनाओगी। करेगी। अपना आली ककड़े बिना मानना कोन्या, हैं? बाबू ने पहला कदे कही कोन्या, इब कहेगा तो छो में आवेगी। हाँ बाबू, वो एक काम तेरी बोड़िया ना पड़ गए हैं, ठीक सै, उस तरह बोलण लागे, उस तरह चिंगण लागे, वो सेम काम हो रहे सै। बता, इनका के बिगड़ रहा, our new का प्रेस कर दिए, ये जलगी तो मन्ने तो खा जाएगी बूढ़ड़ी। क्यूकर करूँ इनका प्रेस? क्या करे सुनीता? वो जीजी, इनका प्रेस करण की कही है माँ ने कि मेरी तीनों चुंदड़ियां का प्रेस कर दिए, और जलगी फिर जान तो मार देगी। प्रेस में के बिगड़ रहा है इनका? हैं? और के प्रेस का ओढ़ के कित जाओगी? मचाणी सुना आड़े खड़ा है। धीरे बोल लियो, सुन ली फिर रे। फिर क्या कर लेगी? के जिले तोड़ेगी सुन लेगी तो? ठीक सै, बेरा पाटेगा के करे है। नी, घर में इतने काम हो हैं, एक जणी ने तो अपने काम में बैठाई रखा है, क्यों? के करां जीजी, मजबूरी हो रही है। कहना माना तो मर गए, न माना तो मरना। मजबूरी तो बना रखी है सुनीता, मेरे तो पहले है इस घर में तो, हैं? कै साल हो गए इस घर में? ठीक सै, सास ससुर की इज्जत करो, पर जब इतनी करो, अक है ना अगले का भी हजम होवे। ठीक, तन्ने जब नू दिखण लाग रहा, अगली सब ने एक लाठी हाँ करी है, वा गलत चाल रही है, तो उसने समझाओ ने। उसके हाँ में हाँ कह के तू ये साबित करो अक भाई हाँ तू ठीक सै, वा और नुगरी बणेगी। किसी बात करण लाग रहे हो? तड़कै तेरै छोरी हो जाएगी ना, मन्नै बता, तड़कै तेरै छोरी हो जाएगी, जब उसकी सोच या तड़कै उसनै भी न्यू ए ताणैगी। अपणी औलाद खातर रास्ते खोल्या करें अर तू करै बंद। मैं के करूँ, कुण सा कुआं में बड़ूं, मन्नै बता। इसकी बात मानूं तो मरगी, ना मानूं तो मरगी। बात मान, पर राह सरकी, सही नै सही बोल अर गलत नै गलत। मेरा बस की उड़ै बहुआं में कमी उड़ै होया करै भाई, काम ना करती हों, गलत राह चालती हों, ठीक सै, बिना वजह कलह करती हों। वे जब तीनों ही गुण म्हारे में हैं ना, तो क्यों सुणां? जीजी, तू बोल ले स्यामी, मेरे पै कोनी बोले जा। क्यों ना बोल्या जा भाई? सही है, तन्नै तो पल्ला झाड़ राख्या है। ठीक है, बोलण नै है ना, सब बोलै, ये जबान सबकै है, सब समझा सकै हैं। इसी के होगी बुद्धि? अक है ना, कति आदमी न्यू ही कह के ना बतावै अक हाँ माँ आड़ै तू गलत है, तन्नै झाड़ लिया पल्ला। रहण दे। तेरी आंखां आगै तेरी एक जिठाणी मरगी, एक इस घर तै आण तै पहले गायब होगी, तू कदे ना बोली। गलत के खिलाफ खड़्या होणा चाहिए। तू सह दे रही है माँ नै, ठीक है, जब वा इतनी चाल रही है ना, तेरी जिठाणी म्हारी, तू बोल नहीं सकै थी? बोल सकै थी, पर तेरै न्यू हो रही है, मन्नै मतलब न्यू है कि मन्नै कुछ कोनी कहवैगी, मैं रहूं इस घर में। कहण की बात कोन्या, कहण की बात कोन्या सालू, बात या है कि वा के? बस मन्नै डर लागै भाई, मन्नै मार देगी। हाँ, तन्नै डर लागै, सींग है के? कोन्या उसकै आगै बोलणा, बस सीधी सी बात है, जिस तरह कहवैगी मैं काम कर लूंगी। मैं तो तड़कै न्यारी हो जाऊंगी फिर। नहीं, मैं के करूं? अपणे दिनां में बोलती भी दिखाऊंगी मैं, पर मैं न्यू कहूँ टेम सर बेबे समझाणा सीख ले, घर संभालणा सीख ले। तो घर तो संभाल राख्या है, सारा घर का काम करण लाग रही। घर संभाला दिखै वो तो मन्नै, किसा संभाला घर। न्यू होया करै ना, चूहिया बिल्ली नै देख के भाज्या करै, हाँ, कड़ै सी मन्नै बिल्ली मिल जा। किमे गलत है तू? गलत कर दी पकड़ोड़ी है। फेर इसा के डर अक अगली आड़ै दिखै तो तू बिल में जा लुकै है। चलो ठीक सै, वा चुंदड़ी लेण आ जाएगी, नहीं तो प्रेस कर दूँ। या ना सुधरै। मुश्किल तै टपाई है, तू तेज तेज बोल के ना आड़ै मन्नै और फंसवा दे। आड़ै आगी तो मन्नै दो चार भाषण सुणावैगी, दो चार रैपटे मारैगी। बता सुनीता, के बात है? क्यां तै इतनी सहमी सहमी डरी डरी रहवै है? आरजू, बात तो किमे कोना। देख, मन्नै कोई गलती ना कर राखी अर मैं घर का सारा काम करण लाग रही, फेर भी तेरी मौसी बेरा ना 24 घंटे छो में आई रहै है। 1 मिनट भी इसी कोन जांदी जो सुख शांति तै रहण दे। पर बेबे, अगर तू सारा काम करै है, आगै आगै राजी राजी बोलै, फेर मौसी के दिमाग में इसा के फितूर हो रहा है? इस बात का तो मन्नै भी ना बेरा। अर तन्नै तो बेरा, देख, मेरी एक जिठाणी मर रही है ना, या दूसरी है कि दूसरी के बेरा ना, या तीसरी आ रही है, मन्नै न्यू भी ना बेरा ढंग तै। मतलब? मतलब, मेरी पहलड़ी जिठाणी नै है ना, या दुखी राख्या करती। अर एक दिन या खेत में जावै थी, तो उसतै न्यू कह के गई थी, मैं घर नै उल्टी आऊँ ना, मन्नै तेरा मुँह नहीं दिखणा चाहिए। पर बेचारी डरदी ना फांसी खागी। अर न्यू या मेरे गैल राखै। किसी बात कर रहा है सुनीता? अगर मौसी इतनी बेकार है, तो फिर तू इतनी घुट घुट के क्यों रहवै है, न्यू बता। तू हमनै पहले बतावै ये सारी बात। ना बेबे, मन्नै किसे आगै कुछ जिक्रा कर दिया, या मन्नै और मार देगी। न्यू कुकर मार देगी सुनीता, तू इतनी क्यों डरण लाग रही है? तू मन्नै एक बात बता, अगर इसनै तेरी जिठाणी के लिए ऐसा कुछ कर रखा है, तो वो टाइम बीत रहा है, समझी? तू आज की छोरी, तू इतनी क्यों डरै है? तो के करूं मैं? मेरे धोरै किमे चारा भी तो कोना। मुंह दे राख्या भगवान नै, जुबान दे राखी, खोल अपणी। पागल हो रही के? किसे नै ना बोलण देती घर में। एक बात बता मन्नै, आदमी हो तो दब के रह ले, न्यू बेरा भाई मार दिया तो उठा कोन जा। लुगाई होगी, लुगाई तै क्यों डरै है? सुन लेगी ना तो उरै आ जाएगी। अच्छा तो तू एक काम कर, तू घर नै चाल, माँ धोरै रह लिए। कोनी घालै घर नै या। मन्नै पूछी थी कि मैं घर नै चली जाऊँ के, नाटगी। और तेरे जीजा तै भी बात कर ली थी मन्नै, मन्नै गैल ले चाल, वो भी नाट गया। लाई कोना। सुनीता, अगर इसी बात है ना तो देख, मैं देखूंगी मौसी तै बात करके। और बाकी ना, पागल हो रही के तू? हाँ, इस घर का मैटर ना आड़ै रहण दे, तन्नै कोई जिक्रा ही कोनी करणा, बस राजी खुशी पूछण तो पूछ लिए बेशक, नहीं तो न्यू कह देगी आपकी भाण नै सिखा दी इसनै। तो फिर के बात होगी? घुट घुट के थोड़ी ना रहा जागा, सारी उम्र न्यू थोड़ी ना काढ लेगी तू। न्यू बता, सासू सै, सगी माँ कोनी तेरी जो तू उसनै इतना हक देण लाग रही है। अर सासू की सेवा जिद्दे होया करै जिद सासू बहुआं नै बेटी मानै। इब तो तमनै काले चोर की ढाल काले पाणी में कुदाण हो रही है, तू पागल हो रही बिना बात की। बेटी किसी, बहू ही ना मानती, बहू मान ले ना, मेरी बात सुन। खुश हाँ। देख, अगर तू ना जाणा चाहती ना, ठीक सै मत जावै, लेकिन इस तै दब के रहण में कोई फायदा ना है। जितना तू इस तै दब के रहेगी ना, तन्नै उतना दबावैगी सुनीता। चार बोल बोलेगी ना, तू दो बोल दिए। इसका नू हो जाएगी कि हाँ, आगली बरोबरणी है, सुणै कोनी, समझी? जै घणी सुणेगी ना, तो घणी मारेगी। अर वा बात सै, इतनी तो जिठानी म्हारी, भरोसा थोड़ी, अगला नंबर तेरा लगा देगी, फिर के करेगी? बता। पुलिस कंप्लेंट तू ना करती, घर क्यां तै तू ना बताती, नू रहेगी तो कदे कोई यहाँ तेरा ऊँ ही ना जी लिकड़ जाएगा डरती तो का। आरजू, मैं घर क्यां नै भी ज्यादा ना बतांदी। माँ क्यों खामखा इनकी भी दुश्मनाई बंधवाई। अगर मैंने कुछ बता दी इनका आगे, तो माँ बाप कुछ इसने सुना के जांगे। तू आगी लागै मौसी, ले मैं बात करूँ जाके, हैं? तू बोली ना किमे मत, बस चा बना के ल्याऊँ तेरे खातर, ठीक है ना? राजी से पूछ लिए। अच्छा, ठीक सै, पूछ लूँ राजी खुशी। इसा भी के होया, इसी भी के मौसी हुई, बता, इतना कालजा पाड़न नै हो रही, बात तो करनी पड़ेगी। कित जा आज कोका कोला गाड़ कने? अरे वो संदीप के टिक्का ले आऊं थोड़ी। राम राम मौसा। राम राम बेटा। मौसी। राजी सै के? हाँ, मैं तो ठीक सूं। ठीक सै बेटी। और तम राजी हो? हाँ, ठीक सै बेटी। सही सां हम तो, म्हारा के बिगड़ा था, मूसळ का मींह में के भीजा था। या बात भी सही कहो मौसी, कि बिंदी बांदी ला लिया करो, माथा पै ही हो रही डाकणा बरगी। ये बिंदी बांदी लाणी छोड़ रखी है, क्यां की बिंदी लावे बता। कोई हो तो लगाओ ना। इब नू देखो ना, मौसा कान बिंदवा गया था, हमने बिंदी लाणी छोड़ दी। इसकी तो ये उल्टी बात चलेंगी। हाँ। और सही कहे तो, जो बात सै वो तो कहे है। हाँ, बाकी तो नागी बुच्ची हांडे जा है, जाणे तेरे किमे आगे पाछे सै कोनी। मैंने कोनी थी मौसी, सुनीता ने घाल दो और कोई दिन घूम ले जा बेटी। क्यां तै? क्यां तै ले जा? क्यां तै के, हांड आवैगी, टाबर सै। फेर हांड आवैगी तो हांडण नै किमे करोल बाग में जागी, आड़ै घर का धंधा कोन्या? तो घर का धंधा तू रही, सालू रही, करण तो लाग रही हो। हाँ, फिर? 5-7 दिन घूम आओ। फिर मौसी पीहर तो सब खातर करोल बाग ही हो। हाँ। कदे कोई भेज बेबे, दिया हमने लागेगा ना भेजण का किमे, तो हम भेज देंगे। इब हमारा ब्योंत कोनी भेजण का। मौसी, ब्योंत ना बड़ी नवा रुपया की गड्डी लेके जा है, जिसी सै उसी ए लेके जावां हां। जो किमे देणा वो धोरै तै दिवावांगे। बता, थारी के चिपस लागै थी बा, एक बार हाँ हुजूरी हो है। ए बेटी, अगर इसके बेटी होंदी ना, तो इसने बेरा पाटता बेटी का के दुख और के सुख हो सै। इसका तो ले लड़े, ले लड़े जा। नहीं, इसकी बेबे ने के दुख कर दिया मने? नहीं, दुख की कोनी कहंदा। नहीं, तू तो न्यू कह ना, इसका बेटी होंदी तो तू इसका ने बोला है, किसका ने बोला तू? नहीं, मैं बोलूं तेरे कानी हूँ। हाँ, फिर ऐसा रही हो, इसका ना करे। दुख की तो के बात सै मौसी, ए बेबे, बात सुन। सासरे में रह रह के बहू उब जा है, थोड़े दिन गाम पाणी के लाग जा। क्यां तै उब जा है? वो 18-19 साल अपना घर आए ना कढ़ाया है, सासरे में आ गई, इसा के हो जा, वो उब जा है। मौसी, सारी छोरी कढ़े हैं 17-18 साल तो, पाछे सासरे भी रह जा, हर बार त्योहार गाम भी जा जा है, इब नू थोड़ी ना ब्याह दी तै जमा ए अगला का खुट्टा का बांध दी, कोई दिन तो वो खुट्टा भी खुला है। खुट्टे का बांधण की बात नहीं हो है। म्हारा घर में जब न्यू लागेगा ना, हमने भेजना है, तो बेटी भेज देंगे। इस बारे में तू बात ना करे तो ये बढ़िया है। और सुना कोई कै दिन हो गए ब्याह ने, थमने आज ताईं लाग्या ना है कि वा भेजणी है, लाग भी कोनी। ठीक है, छोरी लेण आई, देख। और डट जा, मैं करण लाग रही जब बात। नहीं तो बात के भेज दे ना, तो फिर क्या करेगी? इतना वार कोनी होती के, लुगाई बीच में बैठा, तू लुगाई बण्या। बात तो कराएंगे, छोरी आई सै मिलण। हाँ, तो फिर छोरी आई है तो मैं मिल लूंगी। बात है ना मौसा, इब नू है बड़ले जीजे की पहलड़ी बहू तो कदे भेजी कोनी। हाँ। हम नू सोचा भाई कदे म्हारली ने भी ना भेजो, कदे वो क्यां तै ना भेजी बड्डे, तन्ने के बेरा भेजी थी कि ना भेजी थी? तू तो घणी बड़ी बड़ी बात नहीं मारा है। बड़ी बात क्यों? मतलब लेना रिश्तेदार है तो हूँ, बात तो सबने, हाँ, सबका बेरा रहे है। के बेरा है? बस मौसी समझ तू भी गई। क्यों, मैं क्यां तै समझ गई? मन्ने के खोट कर दिया? तू क्यों जिद करे है? नू कहूँ मैं, देख, लड़ियार बन के आई सै, भेज दे क्या सै, और 5-7 दिन हांड आओगी, ज्यादा दिन कोन छोड़े, उल्टी ले आवांगे अपनी। ए वा बात है मौसा, जे मेरी माँ नू उरे लेके बिठाऊंगी बोलण बतलाण ने, तो मौसी का खून बळेगा। हाँ। अक माँ आके बैठ जाए, इससे अच्छा बेटी भेज दो। जिस दिन रिश्ता करया था ना, उस दिन तेरी माँ ने एक बात कही थी, अक चौधरण, आज तो या बेटी तेरी हुई। तेरी हुई, नू कही थी, और नू भी कही थी कि अगर बेटी बनावे तो माँ बन के रहिए, नू कोनी कही थी कि सासू या थानेदार बन के रहियो। गुलाम कोन थारी वा, घर का धंधा फूका है ना, घणा है, उसके ऊपर जो चौधर झाड़ो ना, वा कोन चाले सारी हाण की। क्या मतलब? जिसी भेजी थी ना, उसी सै कोनी वा, उसका मुंह उतर रहा है। देख्या कदे गौर तै? माँ बना हो, बेटी बना ली वा, कदे दुख सुख पूछो हो, बेटी तने के दुख सै, के सुख सै, ऐ हैं। खानते पीनते भी उनका किमे घिसेगा ना तो घिसेगा। मौसी, खा पिया तो आदमी मोटा कोनी होया करे, मन की बात बूझ ले ना, दिल हल्का हो जाए, जिद आदमी यो काम है के मने? बेटी वो के तने दफ्तर का काम है? मन की बात बूझी जावे, तू नू बता दे ना। और के काम करती है? नौकरी करे तू? अरे घर घर का काम है। तेरे पै होंदी ना, बहू राखणी तन्ने आंदी ना, जी माँ उसने टड़का दे है। बेटी। फिर नहीं बहू लिया है, तन तो धंधा पा रहा है बहू लेण का। मेरी बाणी सी कोना मौसी, आज तो मैंने उसकी आंखें में पानी देख लिया, आज के बाद उसकी आंखें में तेरी वजह तै पानी आया तो तू जेल में पां मारेगी। नू ना सोचिए, पहले की मार दी उसने, मार देगी। वा मरण आला में तो ना है, और सुने है ना तेरी तो नू ना सोची वा दबे है। इज्जत करे है, घर बसाना जाने है वा, ना 2 मिनट में इज्जत तार के धर देगी। अच्छा। अर यो देख ले मौसा बैठा उरे, जब तू इसी भली हो और यो बोल जाण दे किसे ने, ने बेरा है तू किसी है, समझी? अच्छा। अच्छा, हाँ। बोली ना। बोली मैं तो, बता दी तो मन्ने। ए बेटी, पास पकड़। तू ले जी सुनीता ने 15-20 दिन, है ना? क्या तो ले जा? जाण दे, कोई बात कोनी। राजी, ले जी बेटी। लेके जांगी मौसा, इसी से तो मैं ना डरती। कदे न्यू सोच दी हो, एक आधी मार दी तो या सब ने न्यू टिकट पकड़ाए जागी। कोई ना डरता मौसी तेरे ते। अच्छा। एक आधी थी भले घरां की जो मरगी, समझी? मार ली कोनी मरण आली। देखा चुंदी चुंदी आंख्यां करके। नहीं तो तेरे के जोर आओ, जाण दे, तेरे के दिक्कत आ रही है? फालतू ना बोल ले बस तू। तू बहुत बोल लिया उसके आगे, समझ गया? नहीं, उसके आगे मांजना मेरी बात, हैं? उसके आगे मांजना में तेरे के शर्म थी, तार तेरे के आड़ थी? तो फिर जब या ले जाएगी इसने, हाँ, तो उल्टी आ जाएगी वा इस घर में? उल्टी क्यों कोनी आओगी? तू ले आओगा? क्यों, मेरे क्यों रहा? मैं क्यों लाऊंगा? छोरा आप ले आओगा, के दिक्कत है? अच्छा, तम रहोगे, मैं तो चाहूँ हूँ वा ले जा। मन्ने तो जाए तो घणी आड़ तर ना करी, ठीक है? अरे भी उसने भीतर बैठ के दिखाई दियो, जाओ। आगे पहल थारी, पाछे मेरी। देख, एक बात बताऊं स्याणी, घणा टाइम जा लिया है, रहने दे तू इन बातां ने। इब इन बालकां के जा लिया? इन बालकां घर बस लेण दे, मैं तो या कहूं एक या बात है, इन बालकां का घर बस लेण दे। क्या मैं उजाड़ दिया? उजाड़ जा। वो रुक्के मारण लाग रे, जा ना सुणती तै। वो तो घणा लुगाइयां गेल्या रगल नहीं मारया करते, ठीक है? फिर न्यू कहेगा, मैं तो लुगाइयां बरगा बना दिया। तू बना तो अपनी औकात तै सै। तन्ने मर्द माणसां में स्वाद कोनी आंता बैठण में। बिल्कुल। लुगाइयां के बीच में आवा है तन्ने। म्हारे मर्द आगे क्या ना सुणे हाँ। तुम्हारी। तेरा दो चार सेक दूं ने, ये तो समझ में आ जा तेरे। सुनीता, चल, बैग पैक कर ले। बेबे, तेरी मौसी छो में आगी। ए भगवान, मौसी, मौसी कर ली मन्ने बात, मौसी ते भी और मौसा ते भी दोनों बात कर ली। और मौसा ने कह दिया, ले जा भाई, 10-15 दिन रह आओगी बहू। हाँ भर ली। हाँ भर ली दोनों ने, ठीक सै। इब तू चल, और बैग पैक कर ले। मौसा ने कही है, मन्ने कोनी कही है बे। फौजी, इब तो मौसा तो बड़ा और कौन है घर में? मौसा तो बड़ा तो कोई कोनी आरजू, मानूं तेरी बात ने, लेकिन ये मेरे ऊपर अपना सब किम छोड़ के आ रही है, ना कि मौसा मौसी के ऊपर। जीजा, बात मैं थारी मानूं हूँ, ठीक सै, थारे ऊपर आ रही है, पर मन्ने एक बात बताओ, जिसी थम आज मेरे आगे या बात कहो कि मैं अपने ऊपर ल्या रहा हूँ, उसी थम इसकी मेर लेते तो कोनी, उसा काम करते तो कोनी। थारी माँ तासे जा सारी हाण, बोलते तो कोनी उसके आगे। बोलना इसने पड़ेगा आरजू, हमने तो समझा ली मेरी माँ, कोनी मानदी मेरी माँ, मन्ने समझा ली, भाई ने समझा ली, बाबू ने समझा ली, लेकिन कदम तो इसने आगे ठाणा पड़ेगा। या 24 घंटे जब डरी डरी सहमी सहमी रहोगी तो के होगा? या बात तो मन्ने इसते खूब समझा ली के बेबे सुनेगी नहीं, तन्ने मौसी तन्ने सुनाओगी। और तू चिंता ना कर, जो जो बात तेरे मन में थी ना, वे सारी बात मैं खुद कह आई हूँ। मौसी के कानां में ते एक एक बात काढ़ दी है। मौसी तो तन्ने किमे कहवै कोनी, और अगर कहवेगी तो सुनीता, खुद का स्टैंड लेणा पड़ेगा तन्ने। खुद का स्टैंड लेण की बात इसी है आरजू, 2-3 महीना की बात सै, मन्ने इसते पहले भी कही थी, अर इब भी कहूँ सूं, मैं इसने ले जाऊंगा। मैं ट्रांसपोर्ट में लाग रहा हूँ, खैर इबे तो कोनी जांदा ड्यूटी पे, लेकिन जाऊंगा ना तो इसने गेली ए लेके जाऊंगा, इसने इनके बीच में छोड़ के कोनी जाऊंगा। जीजा, थारी माँ का व्यवहार देख के मन्ने भरोसा कोनी के वा 2-3 महीने सुख शांति ते लिकड़ लेण देगी, समझे? और ठीक है, ना भेजते तो, लेकिन वा बात सै, मेरी माँ ने जाम राखी है, मिलवाण खातर कदे तो ले आइयो। 2-3 महीने काटणा सुख शांति ते, वो इसका हाथ में बात सै, ना कि म्हारा हाथ में बात सै। जब तक खुद आवाज नहीं ठाओगी तो लोग तो दबावेंगे, दबे ओड़न तो दबाया करे लोग। ना बोलती, मखा खामखा न्यू कह देंगे, बहू स्यामी बोले है। पर माँ ने हद पार कर राखी है। मैं सोचूं 2-3 महीने की अगर तेरी गलती नहीं है ना, तो तन्ने बोलण का पूरा पूरा हक सै। जब गलती कर राखी है, तो 100 बार सुण, मैं भी सुणाण जोगा हूँ तेरे तै, या भी सुणाण जोगी है, लेकिन तेरी गलती नहीं है, तो तू क्यों सुणे है? बिना बात घेटी में गूंठा ना दबाओ बेबे, ठीक समझी? और तन्ने पहली बात का सारा बेरा ही है, भाभी का ही बेरा है तन्ने। ना चालती तो ठीक सै, ढंग से रहिए, मैं जाऊँ। और कोई भी बात हो तो मन्ने बता दिए है। इसी कोई भी बात कोनी, और जब कोई इसी बात होगी जो म्हारे बस की ना होगी, तो हम तेरे तै जरूर बतावांगे। ठीक सै जीजा, ठीक, ठीक, पहुँच के फोन कर। हाँ, अपनी भाण की टेंशन ना लिए, इसके ऊपर जब किमे भी दिक्कत आओगी, तो उसका सारी जिम्मेदारी मेरी होगी, ठीक सै? या भी कितनी सोच करे, लेकिन माँ का 1% भी न्यू सोच कोनी है, मैं बहू गेली गलत करण लाग रही सूं, सही करण लाग रही सूं। छोड़ो ना, क्यों टेंशन लेण लाग रहे हो? और थम कहो तो भाई 2-3 महीने काटने हैं, तो ये 2-3 साल ना बोली मैं, 2-3 महीने और। बाबू। हाँ बेटा। मन्ने थम न्यू बता दो, करणा के सै? ये ज्यूकर चालै है न्यू चालण द्यूं के अपनी बेइज्जती करवा ल्यूं? बेटी, बेइज्जती इसमें थारी तो के हो, बेइज्जती तो मेरी होण लाग रही है। आए मैं उस दिन आज तै कोनी भूल्या हूँ, मेरा जी जाण लाग रहा है। या पगड़ी सिर पर बांधी जरूर हांडूं मैं, पर या लोगां के पायां में धर राखी है अपनी इज्जत बचाण खातर। तो बाबू, ना टिकती माँ तो इब भी। ठीक सै, और जब तक ना टिके, जब तक उससे रियलाइज ना करवाया जागा कि वा गलती के कर रही है। बेटी, देख, मैं तो लिया हार जमा, क्योंकि आज तक मेरी मानी ना और ना मान सके। मैं तो जिस दिन तन्ने इस घर में ब्याह के ल्याया था छोरे के, उस दिन तेरे ताली कुंजी पकड़ाई थी, ले बेटी, तेरा घर सै, तन्ने संभालना है, किस तरह चलाओगी, क्योंकि मैं तो टूट्या बैठा हूँ बेटी। या ए बात है बाबू, मैं तमने याद दिवाना चाहूँ, अक थारे याद भी है कि नहीं कि मैं क्यूकर आ री हूँ। माँ तो नू ला रही है, जणू तो पैरां मेरा बाप पड़ के भेज के गया हो मन्ने आड़े, मेरे में कमी हो। ना बेटी, उसका दिमाग सै ना, वो सातवां आसमान पर जा रहा है। और मैं चाहूँ हूँ, देख बेटी, तू एक इसी सै जो मैं तेरे तै उम्मीद कर सकूँ, क्योंकि तेरा बाप और हम ही दोनों दोस्त थे, और या दोस्ती हमने रिश्तेदारी में नहीं बदली थी। और तेरे तै या बात कही भी थी मैंने कि बेटी, तू ए समझा सके उसने। के समझा बाबू? समझ आला आदमी ने समझाया जाया करे, शर्म आला ने समझाया जाया करे, हैं, इज्जत आला ने समझाया जाया करे। इनने तो तीनों चीज तार के धर दी। ये तो नू सोचे हैं, अक मेरे या जबान सै, मैं किसे ने गाल थप्पड़ दे दूँ, कोई उम्र का लिहाज कर ले है, कोई रिश्ते का लिहाज कर ले है, इनने कुछ कह कोन रहा, तो ये तो खुद थानेदार पाक रही है। बेटी, तू हार मान गई के? बाबू, मन्ने हार ना मानी है, पर मैं के करूं, जी बळे सै। वा सुनीता का ही दे रैपटे, दे रैपटे, उसका मुंह सुजा दिया। और वा बोले कोनी, उसका तो मुंह में जबान कोन्या लिकड़े। और जब मैं बोली, तो मन्ने भी ओली सोली बोलण लागी। कै दिन सहूंगी नू? हाँ बेटी, ठीक कहे है। इसका तो किमे पां के तळा ही रहा है। पर एक बात बताऊं बेटी, हौसला है ना, सुनीता में तैं भर सके, क्योंकि वा जिस दिन तै आई थी ना, उस दिन पां के तळा राख राखी थी। जूती ते फालतू, जूती की भी इज्जत होगी, पर सुनीता की इस घर में कदर कोनी कर राखी उसने। अरे बेटी, तू समझदार है, देख, सुनीता ने कहोगी ना, तो थोड़ा बहुत सामना करेगी, यानी कि अगर डर का आगे डर गई ना, तो मरेगी, अगर डर का आगे सीना ताने खड़ी होगी ना, तो तेरी सासू ने झुकना पड़ेगा। और कै दिन खड़ी रहेगी या? और बताऊं तेरे आगे, जितना थामी इसने धमका के रखोगी ना, तो के बेरा सुधर भी जाएगी ना। बेटी, मैं तो जाता हो लिया, क्योंकि मेरी माँ देख के चली गई, बोली, बेटा, तन्ने तेरा घर बसाना है। तो बेटी, मैं तो कुछ कह कोन सकता, क्योंकि मैं जमा खुद टूट्या पड़्या हूँ। और उम्मीद की एक किरण तेरे में दिखी थी, अर मन्ने लागे ढंग, वा भी डूबेगी। बाबू, नू किरण डूबेगी ने तो डूबेगी, और उम्मीद की किरण के? थारा सारा खानदान ना डूबेगा इन्हां हाथ तो, हैं? थारा बेटा, उसने मेरा साथ देण की बजाय आपकी माँ का साथी खड़्या सै। कै दिन चलाऊंगी मैं, कै दिन अपने बोल बोल के खुद ने बेहुदा करूंगी? ये भी रिश्तेदार भी आवे, लोग के सोचण लागे, अक बहू इसी हण का तो सासू की के गलती सै, पर उनने कुण समझावे, अक बहू बणा इसी दी। ठीक है बेटी, रिश्तेदार तो सोचेंगे। अर रही सुनीता, चलो उस पर है ना, जब बीतता है तो मन्ने दया आवे है, लेकिन जब मैं उसने समझाण जाऊं तो वा के कहवे सै, ना जीजी, मैं तो कुछ ना बोलूं, जुकर चाले है चालण दे। धक्का ही कै दिन चेपूं मैं इनके बाबू? बेटी, तू, मैं तो सुनीता ने कह कोन सकदा, न्यू बता मैं के कहूँ उसने? वा बेचारी, अगर मैं बाहर तै आ भी गा, खंगारा कर दिया, तेरी सासू के चक्कर में कामण लाग जाए। बेटी, तू ए समझा सके है, देख ले। तो मैंने तो ना सारे पैतरे आजमा लिए, मेरे नहीं हाथ पल्ला कुछ। ठीक। मेरे तो खुद का सिर पाटण लग गया बाबू, मेरे कोन बोल्या जा, देख सीधी बात सै। ठीक। कर लो थारा जो बनता हो तो। हमने के या बात बताण आई थी मैं तो। ठीक है बेटी, हमने बेरा है कि म्हारी या नाव मझधार में अटक रही है और अटकी रहोगी, क्योंकि खिवैया है ही कोनी इसका, और जो खिवैया है वो न्यू सोचे मैं इसने डुबो दूं। पर न्यू कहा करें, जाको राखे साइयां, मार सके ना कोई, बाल ना बांका कर सके, चाहे जग बैरी होए। हम तो जितनी दिखे थी उतनी दिखा गए। इब आगे मालिक जाणे, छोरे बराबर के अपना फैसला लेने जोगे हो गए हैं, पर हम तो नहीं कहवांगे कुछ भी। और न्यू दिखा, अति होंदी दिखी, तो बेटी मन्ने किमे समाधान काढना भी पड़ेगा। सारी उम्र खो दी ढूंढ बसाने के चक्कर में, पर इब मैं भी हाथ पा धर के कोनी बैठूं। जब ते खराब हो जा, ते रोज साफ कर ले। घरां जाणा है ना तन्ने? घरां जाणा है ना? बांध बिस्तरा। अरे ला, मैं छोड़ के आऊंगी। माँ। हैं? उतरी बेबे ने बुला के के साबित करना चाहती थी तू? डर गई मैं उससे? माँ, मन्ने कुछ ना कही उसने। तन्ने कुछ ना कही? तेरे गेटे उठा दे दूंगी, कुछ ना कही। कुछ कह भी किस तरह रहेगी? माँ, मन्ने कुछ ना कही। रेंगा दूंगी, समझ गई? हाँ, ढंग का काम ओ, कर लिया। चुप! क्यां ते चुप है? क्यों? ए, क्यों फालतू बोलना जरूरी है? ना, मैं बात कर रही हूँ ना इससे। थारे लिख दिया फालतू बोलना। मैं बात कर रही हूँ। मारे क्यों मेरे? हाँ, फिर मारूंगी, मेरा जी करेगा तो मारूंगी। तेरा जी तो तेरे के काम उल्टे करेगी ना। माँ, हाथ मत लगा उसके। मैंने को चुप रहा है, समझ गई? औकात में रह अपनी में, भूल जाएंगी कि तू मेरे छोरे की बहू है। जब मैं भूल गई ना अपनी, तुड़वा ले। बात सुन ले, जै तन्ने जाणा है ना, जा सकै है। गेट इस तरियां बंद कर लूंगी, दोबारा पां धरण तै भी तरसेगी। सुनीता, बोलती क्यां ते कोन्या, सुनी जागी। बुलवा ले ना। तू बोल के सकती नहीं के, बुलवाइए। ना तू एक रानी। काट दूंगी जीभ नै भी, टांगां नै भी, गिट्टे झाड़्या करूं मैं। कान के देखा, जवाब देणा सीख। समझ गई? अगर पैर में बिछागी तो पायदान बणाई जागी, और जो बण रही है तू। हाँ, तू कूद ले मेरे सिर पे, तू कूद ले। के जाणू मैं तन्नै? अंबाला है तू। हाँ, अंबाला हूँ। जिसका इज्जत शर्म कुछ नहीं। तेरा है? ठीक है, देखिए। इसने बिगाड़ेगी के तू? हैं? हो तो तू रही है कंजरी। और तू रे? अरे बात सुणे, आज पाछा बरोला मेरे घर में आ गया ना, मैं भूल जाऊंगी वो तेरी बेबे है, समझ गई? माँ, वो तो मिलण आई थी। मिल गई ना, यो आखिरी मिलणा था तेरा, इस तै आगे मिलणा कोनी, और उस गेला तो कती नहीं। ठीक है। तेरे घरां भी जागी ना, जब भी उसते ना मिलणा, उसते बात कोनी करणी तन्नै। ठीक है, मैं कदे भी ना मिलूं। हाँ, तमीज में रह, खो दूंगी 86 जूं तै, समझ गई? कड़ा इसकी पैड़ा बचा है, शर्म बजा रखी है। चलो छाड़ दे ना। सो लियो जो तले भीतर तै टेक दूंगी तंबीड़े। उसर सिंडी, एक और आई है महाराणी, या सिखावैगी लखण, बेकार किते की। इज्जत शर्म तो तेरा कोनी है, बेशर्म है। उघाड़ा सौदा। तावली गड्डिया। क्या तुम मुंह लटका के बैठे हो? बेशरमाई की हद हो है। ठीक है, तम बोले हो ना शामी, उनका भी परजा में आए, वा भी आगे होके लागी। तन्ने बुलाई सै माँ। मन्ने बुलाई है, तू तो बोलना ही मन्या। तेरे पै तो ना तो रांड डट सकती और ना तेरे पै काम हो सकता। खामखा का पुलिसिया लाग रहा है, न्यू कर इस वर्दी ने टांग दे खुट्टी कै, अर डंडे ना दिए उल्टा है पुलिस में। टंगे रही। हैं? वर्दी तो। अरे डूब के मर जा तू। आज ये बोला है ना, ये सिर्फ न्यू बोला है, अब मेरे छोरे काम के कोन्या, ना तो चुसकण भी ना दूं। ठीक है? ऐसे करे माँ। न्यू बेरा है। आज नहीं तो कल बोलेंगी। अब बलवा ले ना फिर, बलवा ले। अरे तो के ले जाएगा? कुत्ते के मुंह जुड़ के जाएगा, समझ गया? एक बात बताऊं? हाँ। बुढ़ापा में ना तेरी खराब माटी करवावे। ना, ना, ये बात आवे है। हाँ, ये एक बात और बताऊं, तन्ने मैं बताऊंगी। हाँ, तू बताओगी मन्ने। या बडली है ना? हाँ। बडली, या तेरी बोली बोल रहा है, समझ गया? मन्ने न्यू नहीं बेरा पट रहा है, तू कोडबर में तो उसने पढ़ावे है, कोडबर में तो उसने सिखावे है, कोडबर में तो तू खेल खिला रहा है। ए माँ, क्यों ठीक है। नाम लगा बेचारा झूठा। और? हैं, बेचारा बोला भी कोन्या। तू करा है फिर ये काम? माँ किसी बात करे है, मैं क्यों आडे काम तू यो कितना बोल जाएगा? आज तो मैं कोनी बोल सकता मेरी लुगाई के सामने, तू यो किस तरह बोल जाएगा? आड़े ना बोल सकता, हाँ, आड़े पर तू उनके कान बढ़िया भर सके है। मैं जानू मैं तेरा ले काम कोनी जानदा, ठीक सै ना, तन्ने ना हो सही है। हाँ, हाँ। हाँ। मैं जानू हूँ, रग रग तै बात के जाणै सै तू, जाण दी। 30-32 साल हो गए, टाट में प्या दिए तेरे घर ताई, समझ गया? श्याम बोलो, उसमें गलती के सै माँ उनकी? सही बोलना सागली आपकी। बलवा ने फिर। हैं? बलवा ले। आज नहीं आठ गोडे थोड़ा। अरे बोलेंगी भाई, बोलेंगी। नू रही गई ना। बाबू सही कहण लग रहा है, बुढ़ापा में टूक कोन तावना चाहिए, हरकत रही गई तो। टोट खाओगी। ना देगा ना। मैं के कोई कोन देगा, यो तो मत दे, मत दे। तो मत को लेके चलते बणो फिर। अरे। पड़े क्या तो हो? मैं नू कहूँ हूँ, सदा दिन एक सार कोनी रहा करें, आई समझ में? टूटे भी गए, जिस तरह तू आज उछल उछल के बात करे है ना, ये टूटे भी खाट में पड़े भी गी, और इससे का मैं मुत्तेगी, इससे का मैं हागेगी, जित कोई कोनी पूछणा होगा। अगर आज दिन तक बोलेगी ना, तो गलत तेरी सेवा हो जाएगी, पहला बताऊं तेरा आगे। अच्छा। हाँ। तू जाए तो करवानता होगा। तू अपनी सेवा की गठरी बनवानता होगा। अरे मन्ने कोनी करवानी। अरे मैं तन्ने जानू हूँ, ठीक सै। हम तन्ने जाणां सां। हाँ, जान ले फिर। अच्छी तरह जान ले। तन्ने चौधर करनी माँ, तू चौधर कर घर में, तन्ने कोई को नाटै, लेकिन कोई तरीका होया करे, आराम तै समझा बुझा के न बात होया करे, लेकिन तेरे किम्मे कोनी, तेरी बस 100 पै सुई जा सीधी नू। सीधी, और बस 100 पै क्या कहते रे, जी लाल में चली जाएगी ना, जी पटन में हो जाएगी, उस टाइम सारे दिखण लाग जाएंगे। और एक बात बताऊं भाई, मन्ने जोड़ दिया हाथ आगे, थारी छूट सै किम्मे को, मेरे को मतलब कोनी, थारी माँ समझो चाहे ना समझो, मन्ने कोई आंट कोनी, किम्मे का करो, मेरे को दिक्कत कोनी किसी बात की, क्योंकि इसने कदे मेरी सुनी कोनी, आगे के सुनेगी या? बता। म्हारी सुनी थी बाबू, हैं? हमारा हम तो प्यार तै समझावां थे, आज क्यों कट्ठे करे मत ने? टाल कर दे यार, तू खुद कर ले यार काम। फैसला ले और तू तेरा खुद है, आज तो हुकूमत चलान दी तेरे घर में, आज भी चला ले, क्या खातर बुलाए तेरा मैं? मान, माटी कुटण खातर बुलाए हो? हाँ। ये बात सुनो, क्यां तै बुलाए हो? जै इस घर में पर मार दिए है ना, तो परां ना काट दूंगी। इस घर में तो न्यूए पर लागेंगे, न्यूए, न्यूए, न्यूए लागेंगे। पर मरवा। मैं आज बोल्या कोन था तेरे से, मखा कोई बात नहीं, ढूंढ बसेगा। इन छोरा घर की बात आ गई, अगर इनका ढूंढ उजड़ गया ना, तो मुश्किल आ जाएगी तन्ने। अच्छा। हाँ। उजड़ा पड़ा सब। उजाड़ेगी, बसण कोन देवे, कदे बस, खुद का कोन बसा सकी है। अरे मन्ने बसाया मैं, इसके घर में दे धोके, इसके पास दे धोके पिए, फिर भी आ रांड कोन टिक री। अरे थारा ढूंढ के गेल पड़ रही है। कोनी आवै इसने बेशरम ने। फालतू बोल रहा है। आप लुगाई मैं कहूँ फालतू बोल रहा है। मेरे कने फालतू बोलने की स्याणी। ना, ना, किमे पां तलै आ रहा हो तो बता दे, काट दूंगी 1 मिनट में। ना, कटे पड़े हैं। समझ गया? कटे पड़े हैं पां। बड़ी जुबान लड़ावै है। ना, कौन इन्हें के दिखावै है, तू सुना के ने। ए, डरूं मैं तेरे तै। के दिखाऊं? अक इन तै डरूं हूँ। साला का कमाई ना खाती बे। हाँ, क्या नहीं? कमाई कोनी बाबू, लुगाई जात हो के ना, आप तो करणा चाहो चौधर, लेकिन ठीक सै, लेकिन बेटे की बहू नै रखणा चाहो दबा के नै। न्यू है। नू कोनी होया करे। ना होया करे ना। तन्ने दादी की ढाल रखी थी? अपनी ले, अपनी ले। दादी छोड़ दादी की बात। कदे कदर कोनी करी। भाई, तो बहू भी उसी कदर कर लेंगी। तै चुप रह, तै ना बोले। अपनी बहू नै ले, गोज में घाल, अर आड़े तै लिकड़ता बण। आड़े दिख ना जाइए। क्यों, मेरा घर कोनी? जाम रखा है यो। क्या नाम का घर है? जाम रखा है। हाँ, तेरा बाप सै फेर है। मेरी माँ कोनी तू? धरती। मन्नै माँ ना कहवै तू। भाई रे। बता दिए तेरे ताई। बालकां नै समझा दिए। मन्नै माँ नहीं कहवै। भाई दीपक, किस किस नै समझा ले? इसनै समझ ले किमे यो के चाहवै। हाँ, वो लाठी बीच बिचाले वो समझे है। तेरी बड़ समझे सब, वो समझे सारी। न्यू सोचे के म्हारे घर का मजाक ना उड़े, पर तन्नै शर्म कोनी आवै, तन्नै सारा गाम ती तमाशा दिखाए बिना तेरे टूक हजम कोनी होवे। हाँ। बेशर्माई ले राखी तन्नै तो। अगला नू चाहवै सै, म्हारा घर कूकर बंधा रह जा, बंधा रह जा, लेकिन माँ तू बंधा रहण कोन दे, ठीक सै? चुप रह जा, जा भीतर। माँ। ठीक बोला था, बोल लेने दे रे। सो मनावे, ठीक सै, हम समझा देंगे उन्हें। हाँ। पर तै रोला ना करे बिन काम नै। रोला ना करे। इतने अच्छे सो कोन्या, जितने बन के गए हो। और तू घणा लत्ता में तो नहीं लिकड़ा था? लिकड़ना के लगा? नहीं, ये बोल ना तू। नहीं। बोल ना, बिछा दूंगी धरती में। बिछा इसको और कर दी किसका तू? ना, ना, इससे पहले जो बोला था वो बोल। ज्यूकर लत्ता में तै लिकड़ा था उन बालकां के आगे। के बात, नाज खारा लगा है कितना? नाज खारा कोनी, नाज खारा तन्नै लागण लागे, तेरे ती मनो कोनी, बालकां ढूंढ बस लेने दे, घणी होली सै, समझाण लाग रहा हूँ तेरे ती, हद होली सै, और पाणी सिर तै ऊपर जाण लाग गया है, तो इसने नीचा राख लेगी तो बढ़िया रहेगी। मैं न्यू कहूँ, तू अपनी हद क्रॉस ना करे, मैं हद में रहूँ ना रहूँ, वो मेरी टेंशन है, भूंडा होगा मेरी गेल्या होगा, तू फालतू भड़कबाजी ना ले। बताऊँ? हाँ। यो बुढ़ापा में डोगा ना ठुआवे। अच्छा। हाँ। ठा देगा? ठा दूंगा नहीं, समार भी दूंगा। हाँ, लगा। क्योंकि बात अपनी तो जा ली, बालकां परिवार की, अगर यो परिवार टूट गया ना इनका, तो जान तै मार दूंगा। बस आड़े समझिए, माणस और माणस के बीच सै तो। ये तू ना बोल रहा, तेरे मोरे के मैं बोल रहा है। कौन बोल रहा है मेरे? जिस दिन पट्टी चढ़ेगा ना, उस दिन देख लूंगी। जिस दिन मैं बोलूँ ना या बात, आज तै पहली बोल जाऊं तो या नौबत कोनी आवै। मैं न्यू कहूँ, जिस दिन पट्टे पर चढ़ेगा ना, उस दिन देख भी लूंगी। अरे पटा के मार गोली, तन्नै न्यूए कोनी बेरा, लुगाई की लुगाई दुश्मन बन जा तो वही झुंड में कटाऊंगी के? खरा माटी के राखी करके आगी। सुणै है के? तै क्यों कह्या करा रही है? के चाहवै है? के कर दिया? तै सीधी सीधी न्यू कह दे, तै फांसी खा ले, मैं फांसी खा जाऊंगा। पहली तो फांसी खाई थी, इब मैं खा जाऊंगा। उन वाले बात बाना जागन। हाँ, मैंने के कर दिया कि तमने फांसी खानी पड़ेगी भाई मेरे कारण? तै क्यों माँ के गैल पड़ रही सै? के चाहवै है? मैं पड़ रही हूँ माँ के गैल। और कौन पड़ रहा है? तमने लागे धरती पे कोई सा आदमी जो थारी माँ का गेल दबा सके? स्याणी, मन्नै तेरे तै न्यू कही थी, तै तेरी जबान नै चुप राख ले। मेरी माँ किम्मे कहे है, पर तै चुप रह जा बस। मैं तो चुप होगी, कर दी थारी माँ ने भी, थारा सारा घर परिवार ने। मैं तो बाबू ने भी कही थी, पे पूछ ले, मैं खा के तो मैं ना बोलूं, चाहे माणस कट के मर जियो आड़े, मेरा मार भी देगी तो भी ना बोलूं। पूरा घर इकट्ठा कर रखा उसने, ठीक सै, और सिर पर ठा रखा है। मेरा बाबू तो सुणाण लाग रही, मन्नै मेरे तो सुणा दी, और उसने मैं ऐसा कुछ कोन बोली, उसकी सुनीता की जो भाण आई थी, ज्यां तो उसने कुटण लाग रही थी, मैं तो बीच में जाकर न्यू कहती, माँ हाथ ना ठावे। अरे मैं सुनीता तै कहण लाग रही, तेरे पर हाथ ठाण लाग रहा, तेरे के लिए गलत हो। मेरी बेटी दौड़ बड़ी न्यू देखण लाग रही, उल्टी माँ मेरे मारण लागी। मन्नै तो जब हाथ जोड़ लिए थे, मैं ना कहूँ कुछ भी। फिर तै छुटा ले रे, फिर के बन जा? मैं छुटाऊं थी, पर अगली छुटना चाहती तो कोन्या, अगली गुलामी चाहवै है। जब तेरा थारा घर परिवार गुलामी चाहवै है तो गुलाम रहो, मैं कुछ ना बोलूं। गुलाम कोई कोन रहंदा, मेरी माँ चाहवै है आपकी चौधर, ठीक सै, वा चौधर कर लेण दे उसने, किम्मे कह है, कह लेण दे उसने। चौधर करो, बड़ी बडेरी चौधर कर दी, अच्छी लग्या करे, क्योंकि उम्र भर कमाए ही चौधर करो, पर सलीका सर तो रहो। न्यू बता दो ना, खुद की औलाद है, उनकी बहू है। सलीका आया हुआ उस लुगाई नै, आज तो पहला है जहर, हैं? एक नै पहला खा गई थी, दूसरी नै इतने खा जाएगी, तीसरी नै सुनीता नै खा जाएगी। वा घर का बाडा लगा रखा है मेरी माँ ने, हवा लगाओगी बाडा, बेरा पाटे हमने। चाहे वा बाडा सर खाओ, चाहे वा सारा नहीं बेक दम मुंह में घालो, मैं तो बोलूं कोनी, मेरे तो अक्कल बड़ी सुथरी लागी। मैं तेरे तै या चाहूँ, बस तै चुप रही बस। कुछ ना कहूँ। तेरी जबान आगे नहीं आनी चाहिए। कति ताला लग गया मेरी जबान पर, खुली पा जा तो तू बता दे। ठीक सै, तो कर ले काम। रोटी खा लियो। ना, मन्नै कोन खाणी रोटी। हमें क्यों अनशन पर बैठा होगी, घर में कोना सुधरे किम्मे। छोड़ साले, क्यों दिमाग खराब करे 17 काम से। सुणै के, के करण लाग रही? चाय बनाऊं, दिमाग चाय ना तो फूक, बैग पैक कर और चल, चलांगे। बैग पैक क्यां खातर? और के, इस घर में रह के गया और? कोनी मानै वा बुढ़ड़ी, दिमाग सटक लिया उसका। फिर रहने दो, ना मानै तो फिर क्यों जिद्दी लगा रहे हो? जिस तरह राखो उस तरह रहने दो। क्यों राख ले रे, सारी उम्र न्यू दब के रही जागी के? फिर जब कहूँ थी, जब तो थारा भी छो उठा था, अक रहने दे, चल ठीक सै, मैं कित लेके जाऊंगा। और मेरी बेबे आई, उसकै आगे भी थमने सफाई दे दी। सफाई दे दी, उस तै न्यूए कही थी, जब कोई दिक्कत होगी ना तो सारी जिम्मेवारी मेरी होगी। तो तेरे ऊपर जब दिक्कत सै तो वो जिम्मेवारी मैं लेण लाग रहा, मेरे गेली लेके चालण लाग रहा तन्नै, और क्या चाहिए? जाण देंगे माँ बाबू ही। माँ बाबू की, माँ की ओड़ का तो बोल्या यो दही बरगा रापड़ा भाई, लिकड़ आड़े तै। ठीक है, उसकी ओड़ का तो किम्मे कोनी, न्यू बोली मेरे तै माँ ना कहवै। ये शब्द सैं उसके, बूढ़ी उम्र में आके ना खराब हो रही। मेरे एक बात समझ में ना आ रही, या माँ चाहवै के है? घर बसाणा चाहवै है, उजाड़ना चाहवै है? या चाहती ना किम्मे। बहू मानती ए कोना आगली। ठीक है, लुगाई हो के लुगाई की इज्जत करणा कोनी जाणदी या। ठीक, और इसनै ले लो लपंदूती नै सब क्यां का बेरा है। चुगली करवा ल्यो कितनी ए भी, ऐड़े तैड़े करवा ल्यो कितने ए भी, सारे कर लेगी। ठीक है, लेकिन इज्जत की बात आवै ना, उड़ै खिरदनी कर देगी। माँ न्यू चाहवै है कि ये तेरे तै डरै है। अर हम न्यू देखां कि माँ की इज्जत करण लाग रहे, हमारे घरक्यां की इज्जत करण लाग रहे हैं। ये हमारे संस्कार, हम चुप रहवां हां। चुप रहणा न्यू कोना कि हम डरां हां इसतै। जवाब मैं भी दे सकूं इसनै, पर क्यों ना देती? अक मेरे घरक्यां की बदनामी है, अक उसे घरां की आ रही है। पर मेरे माँ बाप नै गाळी मिलेंगी। इसके दिमाग मां आंदी तो कोनी, करां के? बाबू नै तो कह दी, भाई मैं थारे आगे ना पीछे, ठीक, तम जो करोगे ना अपणे इन करो, ठीक, लेके जाओ तो लेके जाओ, राखो तो राखो। बाबू की भी हाँ मां है, बाबू भी भला ना है, ठीक है, मतना मेरा मुंह खुलवाओ। करे के बाबू, बाबू आप फंस रहा है बेचारा, ठीक है, सारी उम्र तो दब के रहा, इब बोलण जोगा कोनी। फिर हिसाब की बात तो कह सकै है, इसमें दबण वाली कौन सी बात होगी? कोनी, बाबू नै भी कोनी, तो वा तेरली बात सै, बाबू तो के कह दे, बाबू है जो किसे को शुरू में दाब ले ना मानै, तो ये कहाणी बणै ए कोनी रे। चलो फिर बैग पैक कर लूंगी मैं। चा ना कर दे। और ये बनी जागी। हाँ, चालू तो कह दिए भाभी तै, बना देगी। आजा। आ जाइए बे। चल आ जा। सारा आ गया। हाँ, हाँ। किते? मैं मेरी बहू नै लेके जाऊँ माँ गेली। अच्छा, हो ली तैयार? तेरे तै बताई थी ना? के बताई थी माँ? अब के करणा है? के करणा? तन्नै न्यू कही थी, यो दही बरगा रापड़ा, जा भाई। और तो मैं उल्टे आण के गेट बंद है फिर। कोनी आवां माँ, इसा ढूंढ में आणा भी कोनी। के करण लाग रही माँ? किसनै कही है तेरे तै जाण की? हैं? आज भी मैं जवाब दूं, तू दे देगी? किसनै कही है? हैं? के है यो? फद्दू समझ रही है तू? हैं? मेरे कानी के देखै है माँ? फद्दू समझ रही है कती है? चुप हो तो, इसका मतलब किमे भी कहोगी तू? किमे भी कहोगी? हैं? ठुआ दूं हाथ। के, तेरी तो मेर लेण जोगा भी कोनी माँ मैं, किस बल लेऊं तेरी मेर? मैं ले लूं मेर? या जो करण लाग रही है ना, सही करण लाग रही है। मैं ले लूं मेर। अर माँ गलती तेरी जमा कोन्या। गलती तो सुनीता की ए थी। जै यो कदम या पहले ठा ल्यार नै, तो ना तो एक फांसी खा के मरणी थी, ना इस घर का उटमटी लावणा था। अर सुनीता देख ली, आज तन्नै इस घर में है ना सही अपणी जगह मिलेगी इज्जत के साथ। वो कह्या करै नै, दबंग सास कै गेल है ना दबंग बहू बणना पड़ै सै, जब ए घर में जगह मिलै है। देख ली होगी, आज तो तन्नै खुद नै यो फील हो गया होगा, हाँ मन्नै बोलणा पड़ेगा, जरूरत है बोलण की। ऊंचा बोल बोल के या इज्जत करवाणे चाहवै थी के माँ तू? के चाहवै है तू? तू यही चाहवै थी ना, अच्छा, मेरी इज्जत ना करै। अच्छा, हैं? इब भी ना सुधरी। इब भी ना सुधरै के तू? पर नहीं हो। इब भी ना सुधरी। इब भी। तू अच्छा ना थी। अच्छा ना करया। बोली बे, बोलती कोना। चुप थी तो इसका मतलब न्यू थोड़ी ना है, सारी बात सुणांगे। क्या हो गया? क्यों लग रहा है? इज्जत हमारे भी। भाई, जो कदम कई साल पहले उठणा था ना, वो आज उठ्या सै। माँ के मुंह पर थप्पड़ लग गया है, ठीक, वो भी करारा। अर माँ कै अक्कल आगी, क्यों माँ, आगी के अक्कल रह रही है? ना। इब बेरा पट गया होगा तेरी माँ नै कि भाई तू एकली दबंग कोनी, बहू दबंग भी बण सकै सै। ये डर आई समझ में? ये डरदी कोनी माँ, ये डरदी कोनी, ये तेरी इज्जत करै है। जो तू इन्हें डराणा चाहो ना, ये डरदी कोनी तेरे तै, ये सिर्फ तेरी इज्जत करै है। माँ नै इज्जत करवाणा आंदा कोन्या, ठीक सै? ना तो करवाई कदे, हाँ, ना कदे माँ नै करी। अरे कदे या आपकी सासू की इसनै करी होती, ये करै ना, अर ये तो बेचारी इसके पायां में बिछी रहंदी, फिर इसनै ठोकरां पर राखी, आज बेरा पट गया होगा। इब देख, कुकर उठ किधर होटल बधाण लाग रही सै, बोलदी क्यों ना माँ? इब बोल के कहेगी? के बोलेगी भाई, सेवा करवाण की उम्र में तो सपोड़ खांदी हांडै सै। अरे माँ, गली में किसे नै बेरा लागेगा कि हेमलता नै उसकी बहू पीटै है, के इज्जत रह जाएगी? रह जाएगी इज्जत तेरी? हैं? दो कौड़ी की भी इज्जत कोना रहवै तेरी। मन्ने तो भतेरी समझाई, ठीक है, मन्ने तो कड़वी बोल के भी समझा ली, सारी रात समझा ली, पर इस लुगाई का एक ना लगी। हे बेटियो, न्यू कहा करै, कुत्ते की दुम सै ना, 6 महीने फूंकणी का मरा के लिए काट आएगा ना, तो बांगे की बांगी रहेगी। मन्ने कोन लागदा कि या बदल जाएगी, मन्ने इसी दिक्कत सी भी, या टेस में तो न्यू कह ना, तानी पीट दिया, थप्पड़ मार दिया इसके। क्या हाल है? सुधरेगी के ना सुधरे, अक जावां हम छोड़ के इतने? छोड़नी। क्या खातर छोड़ के जाओ? या चलेगी यार, तो लिकड़ जाएगी। हाँ, गोडे तले दोबारा फेर ले लियो एक बार। हाँ, अरे एक बार फालतू बोल। अरे बाबू, इब की बार जब फालतू बोली ना, तोड़ के धर दूंगी इसने, बुढ़ापा में तू ही सेवा करेगा, हम नहीं करांगे। लठां के लग काट करियो, क्योंकि वो दिन मैं भूल्या कोनी सूं, जो आकर मार दी फेंक के लतड़े, बोले धो इनके, मेरे भी धो बोल्या। ठीक, मन्ने मेरा ढूंढ बसाण खातर मेरा कोनी के के करा इस घर में, और मेरी माँ की सेवा मैं करया करता, और जाके बाहर ने के कहंदी, बोले मैं करूँ सूं मेरी सासू की सेवा। आज कर ले, आज बेरा पट गया होगा तने, हैं? जितना तने आग उगली ना, उतनी तेरा मैं लाग रही सी। सुधरेगी के? बता तो दे कम से कम बोल के तो। और ऐसा है। अगर रंग बदलेगी किरलिए की तरियां। बाबू, माँ के लतड़े गाभे पोली में गेर दो, उठै पड़ी रहेगी, अब उठै बनाओगी तो खाओगी खुद। हाँ। एकली दबंग बन के रह लेगी भाई। हाँ, ठीक। दबंग बनेगी, किस अरे कोई कोन सुने किसे की। आई समझ में? ये शर्म खातर डट रही थी, सिर्फ तेरी शर्म खातर, अरे ढूंढ की इज्जत खातर, कोई बस्या रह जा म्हारा नुक्का कान्यू। पर तन्ने है ना, अणी पे ल्या दिया सारा सौदा, ठोकर पर रख के तू सब क्या है ना। और इसते भी माँ हमने कही थी, बापू ने कही थी इसते। हाँ, तो भूल गई थी अक मैं भी एक लुगाई हूँ, भूल गई थी अक कदे कोई मेरी जगह ना ले ले। सारे पर राज करना चाहूँ थी, अक सब मेरे कह्या ते काम करेंगे। फिर काम तो भी क्या गलत कर दिया? अरे बड्डी थी मैं। के बड्डी थी? तेरे धणी तै बड्डी थी? अरे तेरे धणी तै बड्डी थी के? तन्ने उसकी कदी इज्जत करी के? हैं? तेरे मारसान कोन बोलण दिया तने? माँ, बड्डी थी ना, तो बड्डा रे काम करती तू, बड्डा रे काम करती नू, तो बड्डे तो पहाड़ भी पड़े हैं, जो ठोड़ पड़े किमे काम की तो कोन आवे। पर वह भारी से, ठोड़ पड़ा पत्थर भारी हो से, पर इसने ज्ञान कोनी इन चीजां का। भारी बनना तो कोनी आता माँ ने। ठीक है भाई। निभाण की जगह राजतंत्र निभा के माँ कुकर चालेगा, हैं? थारी गेल ना पार पड़ती मेरी। मानना थे माँ, बस सिर्फ मीठा बोल एक चाहिए था, लेकिन वो तन्ने हमेशा कड़वा रखा। ठीक से बेटा, मेरी गलती है। अरे मैं थारी गेला रहण की भी कोन्या। इस तो बढ़िया तो मैं किते अनाथ आश्रम। माँ, इतने बुरे कोन्या हम, जितनी तू सोच रही ना, तू अनाथ आश्रम में जाओगी। ए सुनीता डटे, आज टूटी तो तने बूटी दिखण लागी कि मैं थारे में रहण जोगी कोनी। क्यों रहण जोगी बने ने अनाथ आश्रम दिख गया। तू उड़े जाके भी राजनीति करेगी, उड़े भी हुक्म चलाओ, कौन सुनेगा तेरी? अरे यो तेरा घर से, आई समझ में? हाथ ना जोड़ा माँ। लगदी माँ तू। ये हाथ जोड़ते अच्छे कोन लागो, तो हम आशीर्वाद देण ती होया करे, बड्डा के हाथ है, ना कि छोटा का हाथ। अरे बेटी, गलती हाथ है। चलो कोई बात नहीं, माफ कर दे इसने भी। अरे माँ तो बोलना है। हाँ। मैं मांगू माफी। हरियाणा तो भी माफ कर दे।